तो सुंदर भोलेनाथ महाराज के निवास कैलाश पर्वत में हे। शिव जी के निवास ला का कथे जी? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। इति ल देखना, वो अंते ल देख, ओला कोचक तो। इति ल देख कहा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान कथा म राखव, अंते नी, तोला कहा। हाँ, इधर देख, वो गोठियाबे ते अउ काली रात भर गोठिया डारबे बहिनी। अभी ते इति ल देख। ओकरे बर होथे कथा, हे नी? हाँ। ध्यान कथा म राखव भई, कथा के बात हे, मन आनंद हो जाए ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ए बात हे सुंदर। पार्वती मैया शंकर जी महाराज तपस्या म लीन हे। हाँ, दिन अउ रात भोलेनाथ के नाम, हाँ, राम के नाम जाप करत हो। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन अउ रात भोलेनाथ राम के नाम जाप करत हे, तो संत मन पूछे लगे, महाराज, ते सबले ज्यादा प्रेम कोन ल करथस गा? अरे जियत मनसे प्रेम नइ करत, तब तो मुर्दा ल करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी कहाथे, जियत मनसे प्रेम नइ करत, तब तो मुर्दा ल करथस। कारण का हे? हाँ, शिव जी कथे, जियत मनसे काम नइ करे, तेला मुर्दा कर देथे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मरही ते का करही गा? वो तो मरही, सांस ले नइ सके। कइसे? अंगरी ल डोला नइ सके, मरथे ते जाथे वो मंदिर तरिया म नहाए बर? मरही ते जही का? नइ जाए रे भाई। तब मर गे ते का काम करही महाराज? शिव जी कहा, तुमन समझत नइ हो। कइसे? जियत ले 1000 आदमी राम राम नइ कहा सके। जियत मनसे हे। अब उही आदमी मरन दे, गांव भर के मन मसान गड्ढा जात ले, ओकर पटात ले, लेसात ले राम राम कथे, राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे। कइसे? तब मरहा आदमी काम कर दिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कोई भी मरथे ना, त ओकर स्वागत करे बर मैं खड़े रथंव। हाँ, शमशान। एकरे सेती मोला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। दिन अउ रात मैं राम के नाम ला प्रेम करथंव भइया, एकर सेती मोला जियत मनसे प्रेम नइ हे, न मुर्दा प्रेम नइ हे। का प्रेम हे? राम के नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे राम राम कही, मैं ओकरे पक्ष म रथंव। दिन अउ रात मैं राम राम जपत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बिना साधन के कोई चीज नइ हो सके। अब इहाँ तरना हे तो साधन तो करना पड़ही। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। ये जतका कथा भागवत होथे, काय साधन तो हे गा ये भवसागर से तरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भवसागर से तरबो तब हो तो भगवान के दर्शन मिलही। हाँ, कइसे? हाँ, अब एकरे सेती भजन ला करवाए जाथे, वो शिव जी दिन अउ रात संदेश देथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती नावा नेवा नइ नानिस रही, तभो शिव जी ओमे ध्यान देथे। काबर? माया म नइ फंसिस भोलेनाथ महाराज। नावा नेवा नइ बर बिहाव करके नाने हे, तब ले वो नइ देखिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर हाथ के पानी नइ पीस, न ओकर संग गोठियाइस बत रहिस नइ। नानमुन प्रेम हे गा भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल शादी हो गे नहीं तो दुनियादारी भुला जाथे। वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही, उद्देश्य शादी होय थोरे ड्यूटी में चल देंगे कहीं। भले हे नहीं, नौकरी छूट जाए, हाँ, लेकिन बाई मत छूटे। अउ शिव जी महाराज मत बगरान बेटी हे, जो सकले रहो कर। हैं? चुपे राखे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, एती ल देख, एला देख, तुम्हरे गांव के का? अभी गुदुम करत हे ओकरे बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ता मन ला ना कथा म लगाव, अंते नहीं। हव, अउ नाच कूद डारेव का? नाचेव नहीं? नाचेव नहीं का तो वो सोहर में वो। अब कइसे सुकुरदुम हो जथो दई? अभी तिहाँ धुर्रा मचा देत रहे हो। हाँ, ओकरे सेती में बइठे हो, सब माहौल शांत हो जाए दादा। जतका नाचना हे पसीना छूटत ले नाच डारे आदमी। तेकर बाद फिर कथा शुरू करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो शांति में कथा बनथे, हे नहीं? अउ ओकरे बाद, हाँ, तो हमन ला आखिरी में राखे, नाच कूद लेबो गा, त तोला बलाबो कही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो पार्वती नावा नेवा नइ नाने हे, शिव जी तपस्या म लीन होगे। पार्वती नावा नेवा नइ नाने, तेकर हाथ के पानी नइ पीस, न ओकर संग गोठियाइस बत रहिस नहीं आई। ये कइसे हुकेन भूके दई? हाँ, नावा नेवा नइ नाने, हमर हाथ के पानी नइ पिए, न गोठियात बतरात नइ हे, अब प्रेम नइ हे, काबर बर बिहाव करे? एक दिन, दू दिन थोरे हो, कतक दिन बीत गे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। दई। पति नी गोठियाही त तुमन रहू। ददा मन नी गोठियाही त आ कथों वो। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। अब ददा नी गोठियाही त रबे का? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ए री माखुर फोसको तोर असन कतको कहिके। अई कइसे आगे बेटी कथे, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने होती है। हमन अउ बना डारबो कहिके। न कोनो पुरुष भी तियागे सके। मनपसंद से नारी लाने हे त तोरे तियाग देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बैरागी बन गे, परम बैरागी, अउ त्यागी बन गे ना, त ओकर असन आज तक कोई त्यागी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरस्ती म कदम राख दिस, त आज तक कोई गिरस्ती पैदा नहीं ले हे भोलेनाथ से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, 10 साल बीत गे, अउ 10 साल बीतिस ना, पार्वती रोज पूजा करे भोलेनाथ, जब तक तैं आँख नहीं उघारबे, महूँ जाबे नहीं करँव। पहिली के बेटी माई मन ल सिखो के भेजे, शादी होय ता, देख बेटी, मरे निकलबे, फेर भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। हाँ, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। ये पहिली के बेटी बहू मन ल सिखो के भेजे, आजो काल सिखो के भेजथे, लेकिन आजकाल के समझई अलग हो गे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे। हमन तोर ददा सन आबोन कथे, त बेटी के जीवन ल बिगाड़त हे ते बनात हे ते बता। कइसे? अरे बेटी ल अच्छा सीख देव। देख बेटी, दुख अउ सुख लगे रथे या। अउ दू बात कहि दिही तहूँ सहिबे तत लहिबे या। अतका नी कहा, आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। हाँ, सिखोय सिखोय म अंतर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पार्वती कसम खाय हे, जब तक तैं आँख नहीं उघारबे, तब तक महूँ जाँव नहीं। हाँ, दू ठन चीज देख डारिस शिव जी, रोज पूजा करे शिव जी के, तब मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो। आई, संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या? चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। हमर संसार में बेइज्जती कर दिस या। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन माई लोगन बइठे। कइसे? घरवाली नाने हे शादी करके तेकर सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा म दूसरा माई लोगन चघे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी कथा सुनात हो तुमन, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा माई लोगन स्कूटी म घुमाही। अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुखाही बइठार के नाने हस। अरे वो तो काका के बेटी वो, कथा सुने आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, ये कोन हे जटा म बइठे हे? अब एकर भाग बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई। यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, हाँ। पार्वती कथे, का बात हे? मोर मन में दू ठन संशय हे महाराज। का? ये जटा म बइठे ते माई लोगन कोन हे? अउ तोर भाग बुकिंग रहिस ते हमला शादी करके कार नाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी तोला शंका होथे वो पार्वती, अउ मैं शंका का बात हे, आँख के साथ दिखत हे। कोन हे ते ह बता? त तिही पूछ लेन भाई, कोन हे तेला? ए, त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जटा म बइठे ते कोन हे दादा? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप नाशनी गंगा कहे लगे पार्वती ह, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हते। कोन हते ह बोल? किहिस ना। तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा। घुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको, हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे त अब्बड़ हे, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, या फूटना हे रे कहि। ता, हाँ, पहिली बंदना हे माता मन के, तोर मुर्दा रेंगे कथे। अउ उसने किहिस मतलब समझ जाव, ओकर बंदना होगे। वो पारा अउ का का कही ते कान ल बोज अउ भाग दे। छोकरा रहे नी सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दू झन माईलोगन झगरा होही ता, मैं तोला चैलेंज देत हों गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा पार्वती बात ठन गे, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, कइसे? अब दू झन झगरा होइस नी, शंकर जी जमो गांजा के नशा उतर गे ददा। शिव जी कथे हटा न पार्वती, कथे तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। शिव जी कथे जानना चाहती हे पार्वती, अब जानबो कहिके पूछत हन प्रभु, त सुन के, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी। पार्वती कथे हमर मुड़ी त हमन में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव के मरथस, ते घांव के मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हूँ। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच्चा मरथों, अउ मिहिच्चा जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती है, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नी होय। तब तो पार्वती कहे लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अउ प्रेम नी करत त मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे गा। अब तो मांगत हों प्रभु, तब ये रामचरित मानस ला शंकर जी ह रखे। ता गा, कइसे? निज हृदय में रचना कर रहिस ओ, रचि महेश निज मानस राखा। तब वो पार्वती ल, हाँ, सुनाइस ओ। तेला देवइया कोन हे वो हमन ला? ये रामचरित मानस ला रमेशरी हे, अब मार गारी खवाहूं का? पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं। अब पार्वती सुनिस त अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बना दिस। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ये बात तो कलयुग में राम के नाम सार हे, बाकी बेकार हे, अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। एकरे सेती कोई भी धर्म काम होथे, त इहाँ भगवान के कथा का आयोजन करथन। कलयुग में इही सार हे, चाहे भागवत करा, शिव पुराण करवा, चाहे देवी भागवत करवा, चाहे 18 पुराण करवा, जब तक वो रामायण के चौपाई नहीं बोलही ना, तब तक ओकर भागवत, देवी भागवत, शिव पुराण सफल हो ही नहीं सकय। पुष्टि करे बर ही एकरे जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करते का, वो सब्बो रिपोर्ट अउ लेके आबे घर में जा। चुपे नहीं रहा, गोबर चोटी नहीं तो। के घांव होगे कहा तो मत छी ओला कहिके। त उहीच ला छिया। इकरे घर के होही फूल हे। सब ला 20 दिन या मैं बनहूं कहे से। हाँ, चुपे रह। एती ल देख। घेरी बेर उहीच ला छिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एती ल देखो बेटी हो, ओला छोड़। वो रौंदा रहे तेला, वो कालक से रपटा था ते। वो तो सब छीत डारे, खुंदा डारे। हे नी? हाँ, होगे, भगवान में चढ़ गे। अउ बनाबे का? बने का तुम्हें? हमर बारी में पूरा रिफाइन हो जाही, कहा तबे त लेग जा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात हे, पार्वती कहे लगे, पार्वती शिव जी ल कथे, भोलेनाथ, मोला हे नी, अमर बना देते, अमर सुना देते कथा। हाँ, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कथे ले ठीक हे रे भाई, ये दे। तब शिव जी कहे लगे, तोला अमर कथा सुनाहूँ ना, त इहाँ सांप हे, बघवा हे, बइला हे, ये मन ला अमर नी बनांव, तोला भर अमर बनाहूँ। त ये कन नी बनाय, त कइसे? अब दूसरा जगह जाना पड़ही। हाँ, कैलाश में कतको गन हे, सांप ल हेरिस अउ भिंभोरा म डार दिस, बिच्छी रहय त डारा म फेंक दिस, अउ उठिस अउ रेंगत रहय त नंदी खड़े होगे ददा, ठनन ठिनी, चल बइठ महाराज, कथे, गेट आउट, कोई जरूरत नहीं। कथा सुनबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। कइसे? बघवा आत रहय, वहू कहे लगे, हमन दुई दुआ जाबो। आघू में शिव जी अउ पाछू में पार्वती, दोनों चले लगे कहाँ? हिमालय के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट कथे। इतिहास भूगोल में पढ़थन नहीं? त डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, कइसे? ये हाथ ला टांगो दाई हो, ई चीज करनी। अरे को कनी भगवान बर हाथ ला टांगे लागही, सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय माँ नव दुर्गा। हाँ, भलकुंदा धेनु भगत एवं योगेश पटेल और दीपांजलि, हाँ, सुबरन पटेल, इकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। और श्रीमती तरुण बाई ठाकुर, ग्राम पंचायत पिपराही, वार्ड पंच, नेताम परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 25 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। के वार्ड हे इहाँ? हैं? 4? हाँ, एक वार्ड के दिस ना? हाँ, सुरता राखे रहो तुम। अउ उसने उसने मैं ज्यादा नेत नहीं गा। अब अपन कल्लल काट डारी बिचारी, अगले साल अउ बन। पंचवर्षी में कम से कम पंच महोदय ह दे डारी। अउ के झन, तीन झन होते मन अउ नेतो वो। हमें बस सही बताए बात बने होथे, मैं बता देथे। हाँ, फोकट थोरे मूलभूत के पैसा झोंक देथे तमाशा ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इकर ओर 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। ता, अब बोहनी होथे, अब धीरे धीरे यही रही हो। अइसे करबे, अभी तक धन चलत। अउ लक्ष्मी के ताना छिट्टा हे नी। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती अउ शिव जी पहुंचे लगे, विशाल बरगद के रुख रहा। अब बर के रुख के खाल्हे में शिव जी बइठ गे, अब आघू में पार्वती ल बइठा दिस। देखव, कथा श्रवण करना हे ना, त आघूच में बइठे लाग। सन्मुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अघ नासही तबही। कइसे? भगवान के कथा सुनना हे त आघू में बइठे लाग। अउ सुनना चे कबे त हमन सबो झन एती मुंह करन का। कथा समझ ही, भगवान के दर्शन करना हे, लीला नाटक हे, मंदिर देवाला हे, त सन्मुख जाके दर्शन करबे तब कथा समझ आथे। अउ कथा सुनना हे तब वो आघू में बइठे लागे, तो पार्वती ल आघू में बइठारिस, चाहतिस ते शिव जी अपन बगल में बइठार देतिस, लेकिन नहीं, खाल्हे में बइठ, अउ खाल्हे में बइठिस अउ कहे लगे, ध्यान लगा कथा सुनना हे। हाँ, ये अमर कथा हे, अउ तोला अमर बनाए बर ये कथा ल मैं बोलत हंव। ओतकी जुवार चिरई मन कलोर करे लगे गा, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, ता पहिली अब्बड़ चिरई रिहिस गा, ये जब ले डेमो कराना आगे सब मर गे। नान नान गा, बिहनिया ल उठ के खेत खार जातेन, हाँ, ते नंदिया म आ जाना, सारा गांव के। छुरा धार ले आन नंदिया मन में फुलचुकी चिरई मन अइसे अइसे कलर तो पेंटर ह नहीं कर सके। अइसे अइसे कलर के चिरई, नान नान लिटिया चिरई, एक ठन सुई चिरई रहा, करिया, वो पूछी ले से टांगथे त चिल्लाथे वो, सुई, सुई का, ओला देखे बर नोहर हो गे हे अब। ता गा, सुई चिरई, अइसे पूछी ल नी टांगे जी। हाँ, नान नान चिरई। सब चिरई मन आजकल जतका भी, हाँ, अपन फायदा बर हमन काम करे। हाँ, ये आगू में बइठो, हाँ, कहाँ जाओ? इकर भाग सहराए के लइके पाछू आ, आघू म जगह मिलत हे। हाँ, इधर आओ भाई, आओ, आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करबे गा बिचारी मन, सब लोग लइका ल खवइन पियइन हे। हाँ, सब नेवतहार मन ल देखिन हे, तब फेर आइन हे डेरा जठना करके। हाँ, एला बइठा, ए काकर लइका ए? हाँ, ढिलो मत लइका मन ल दाई। अपन अपन लइका सब, एक झन लइका ढिलई ते सब ढिला जे। हाँ, ढिलई तहन गड़बड़ हे। हाँ, अपन अपन लइका ल पोटार के राखव। ठंडा के दिन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चिरई मन कलोल करत रहय, कथे, "अरे पार्वती, रहय मन ल खेदन दे," कहिस अउ निकाले लग गे डमरू। अब डमरू बजात हे भोलेनाथ महाराज। त डम डम, हे नी? डमरू बाजे लग गे। भगवान भोलेनाथ डमरू जइसे बजइस हे, सब चिरई उड़ाए लग गे गा। अउ उड़ात हे त, हाँ, खोर्रा, एक ठन बर रुख में रहय खोर्रा। अउ खोर्रा मिट्ठू तीन ठन अंडा पारे रहय, मिट्ठू। तोता वो, मुड़ी ला डोलाव पथरा हो। हमन तो जंगल राज के, रायपुर थोरे दादा। हे नी? मिट्ठू, हमर छत्तीसगढ़ी मिट्ठू कथन, उही तोता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीन ठन अंडा पारे हे, तेमे दू ठन पीला फूटे हे, अब एक ठन अंडा घोलहा पर गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोलहा अंडा, हाँ, अब घोला गे ते बेकार हे, ओमे सृजन नइ हो सकय। लइका कहाँ कहीं घोलहा अंडा में आथे का? कुकरी अंडा घोला जाथे ते ह। ओमे चियां निकलथे? हैं? नइ निकले ना? त फेंकथो। कहाँ से आ गया? त कहीं के नइ रिहिस बहिनी, तीन ठन घोला गे तेला तवा म डार देंव। त जे दई बर काम नइ आय, तेला ते खाबे त वो खराब नइ होही गा? इही तो बीमारी हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ भाई, जे माता जनम दे हे, तेकर बर वो काम नइ आथे, तेला ते खाबे त गड़बड़ हे ना। हाँ, त ये चीज मन ला, हाँ, बंद करो भाई, नशा से मुक्ति पाना हे, खराब चीज ला नइ खाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ रोशन के लइका हे का? अब हम का जानन दादा। हाँ, ले, कोसम बुढ़िया हे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, जात हो? हाँ, दुकान खोले बर हे का? हाँ, रोज दुकान, अब ड्यूटी वाला मन ला जल्दी उठे लागथे नहीं का, ओकर ले पहिली ये मन उठे। तब तो नाश्ता वास्ता बनही, पोहा मोहा। उहाँ 7 बजे तो फेर शटर खुल जाथे। हाँ, ले, ठीक हे, अतकी समय दे देते, अब बहुत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जीवन लाल पटेल के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। डमरू बजाए लग गे, डमरू बजाए त चिरई मन उड़ा गे। मिट्ठू घलोक अपन पीला ल धर के चल दिस, त एक ठन अंडा घोलहा परे रहय, कहाँ? उही खोर्रा। अब शिव जी कथा बोले शुरू कर दिस गा। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रण कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। पार्वती, मनुआ सतरूपा रहिथे, मन उही मन दशरथ अउ कौशल्या के जनम धरे। अउ ओकरे घर भगवान अवतार होही अयोध्यापुरी में। हव स्वामी, हव नाथ कहाथे गा। अउ नाथ कहात कहात नींद पर गे पार्वती के। पक्का दुश्मन हे कथा के। कलजुग के दू झन दूत, एक झन के नाव अंघासी, अउ एक झन के नाव जमहासी। हैं? अभी दू तीन झन जमहादारी। ता पक्का दुश्मन हे कथा के। जाव रे, बड़ भारी वहाँ पिपरहिन छट्ठी होत हे। एक घांव रामायण होइस ते होइस, वहाँ रात के अउ करवात। जमहासी पहिली आथे। अइसे करबे तहन वो गरी फेंकथे, चल दुखई, तोर खटिया के ढेकना वाला आथे कही। वो टुंग ले उठही अउ घर डहर जही। ता पार्वती असन नी छोड़ही, त हमन ल छोड़ही, पार्वती के नींद पर गे। ता गा, ओकरे सेती आँखी मूंद के कथा बोले के नी होय। वो वंदना ज्ञान में मूंद देथो, तहन उघार देथो। ये बैठइया कोई ठिकाना नहीं। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना हे। ता पार्वती के नींद पर गे गा, शिव जी आँखी मूंद के कथा बोलत। ता एक झन मोरे असन कथा वाला ल बलाइन गा एक ठन गांव, तुंहर गांव बला हे तइसने। ता हव, लान, हले उकर मढ़ा दे। नाव बता। रोशन देवांगन, तोर बाबू के नाव हे का? हाँ, तोर नाव कहाथों जी? हाँ, कोहिनूर देवांगन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। हाँ। भगवान के कृपा, हे नी, कथा प्राप्त होथे ते अउ इंद्री काबू में रथे ना, ते ओकर दया हे दादा, नहीं तो कतको आए रहिबे ते आप रहिते अउ सूत जाथे, जा। कृपा हे जेमन तुमन सकलाए हो। कइसे करत हो? झोला वाली जही का? कोन ल चिल्लात हे? देख, देख ले दई। हव, काबर वो टेंशन होथे, ओला ये देखत नहीं, दई मोर डहर लगे। अब जाहू जाव। लुगरा उगरा होगे का? हम बने का तो बताए बात बने न गा, नी दे हो, दे दे हो। छट्ठी वाली मन ला दे लागथे गा, सब बर पूरथे त ओकरेच बर थोरे नी पूरही भाई। है नी, हम नी दे हो त हमरा दे, दे दे हो कहाथे। हाँ, कोन ला बलाथे त एला मिल गे त ओला नी मिले हो। तोला मिल गे हे, क्यों कहाथस, हमन अभी रहा बाद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, श्याम से मिला दे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अतका निकलते थोरे आतिन गए मन गा। हाँ, हो, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण। जय हो, भगवान की कृपा ले अब जाओ। नहीं गा, अब चढ़ौतरी हो गया, वो कहा है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, अब कैसे करबे, आए रथे गाड़ी मोटर में दूर से, है नी, ओकर मन हे, तब घर वाला मन कथे, "चल ना वो, काली वो भाजी वाजी बेचे जाए बर हे," कहे। सब अब कोई ना कोई काम करना चाहिए। हाँ, जीवन में अतकी समय दे दे, ते परिवार बर बढ़िया हे। हाँ, धन्यवाद देथे तुम्हला सब पिपरही वासी मन। ते आन गांव से आके हमर गांव के शोभा बढ़ा दीन अउ सुंदर वो लइका ला आशीर्वाद दीन। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोलहंडा में, हाँ, है नी, माढ़े हे अउ शिव जी कथा बोलत हे, पार्वती के नींद पर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे, शिव जी कथा बोलत रहाय, आँखी मूंद के घलो कथा बोले के नहीं होय। हाँ। एक झन मोरे असन कथा वाला बलाइन गा, सब बइठे रहय माता मन, एक डहर दाई मन, एक डहर ददा मन। हाँ। अउ आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहय, एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी ल उघार के देखिस, कथा वाला कथे आई, अब मैं कथा शुरू करे, गाँव भर के रहिन, अब आँखी ल उघार के एके झन बइठे हे, ये बड़ा भक्तिन हे, ये माता राम। हाँ। बड़ा भक्तिन दाई, मैं कथा शुरू करे, गाँव भर के रहिन, अब आँखी ल उघार के एके झन हा, ते बड़ा भक्तिन अस। ओ डोकरी माता कहे लगे गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ। त कार बइठे दाई, सब झन गिन ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हूँ। त कार बइठे हा? ये बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठे थन धर के जाते हैं, कहीं बइठे। तब बइठे हा त अपने बर बइठ दादा, दूसरा बर झन बइठ। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। कुमारी ज्योति ठाकुर एवं हर्षराज ठाकुर ग्राम पिपरही से द्रव्य दान अर्पण करत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब एक काम करो, हाँ, ओमन जात हे त तुमन इधर डटत जावे का। हेल्ला रही त जाल लागही कहत हो। अब अइसे गेपिंग जगह हे, तेला खसकत जाव इधर। ओला बता दे, गोड़ हाथ लमाए हे तेला। अब इधर खाओ। ले तेला मारे लोग लइका सुताए हे ते। ओमन इधर खसको। आगू डहर। अब उधर हे, तीर तीर में ते मन बइठी बने। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर राम के कथा बोले लग गे अउ नींद पर गे गा पार्वती मैया। अउ नींद परी त कथा चलत हे निरंतर। त ओ खोर्रा में रहय अंडा ते का बन गे? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा में जीव पर गे। अब अंडा ल फोर के निकल गे वो। प्रेम से दुर्गा मैया की जय। अंडा ल फोर के निकल गे, त इसने मिट्ठू, ये दे, इतिल देखना वो, त समझबे। हाँ, अब इहाँ कहाँ खोजत हे ना, पर गाँव लाने हे ना हम। गोलहंडा म जीव पर गे, अब अंडा ल फोर के निकल गे, अउ देखिस तरी डहर ला, त शिव जी कथा बोलत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, अउ शिव जी कथा बोलत हे, अंडा, गोलहंडा मिट्ठू, हाँ, सृजन हो गे कथा से। अब देखिस तरी डहर ला त कथे, हे भगवान, शिव जी कथा बोलत हे, अब माता के नींद पर गे त हुंकारू ल मैं दे देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी कथा बोलत हे, राम के स्थापना होही, अयोध्यापुरी में जनम लिही ते धर्म के स्थापना करे बर अवतार होही। विप्र धेनु सुर संत ही, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। भगवान के अवतार ओकरे बर होथे। हाँ, पार्वती अइसे किहिस त ये कथे, हव ददा, अइसे किहिस हे। पार्वती के नींद पर गे, त अपन हुंकारू दे दिस गा, हव ददा। फेर बोले त हव ददा, अउ दू तीन घांव ददा ददा किहिस नी, शिव जी कथे, हाँ, हाँ, ये ददा का होइया, कोन ए ददा? पार्वती अब स्वामी कही, भगवान कही नी, शंकर जी कही। अब ये ददा कहाथे कोन ए? हाँ, दार में काली बरे मसाला। कइसे? बट आँखी ल उघार के देखथे, पार्वती नींद पर गे, गुस्सिया गे। हाँ, का नाम जी? टिकेश पटेल के ओर से, तोरला से, राजिम डहर हे ना? हाँ, तुँहर गाँव के रे। रावण हे तिकर होइस ना? अइसे रावण करे इकरे गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही कर होइस कीर्तन। तोरला म बड़े बरसात में, हाँ, वो तो टीना सेट लगे रथे जाता रात में सब। हाँ, उही मन में जमाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब चलत रथे मालिक के दया से। ता, 6 महीना पहिली तो एकरे बुकिंग। तीन चार घांव घर में गिस हे, अबेच गा, अबेच गा कहे। आज आराम के समय रहिस हे। हाँ, अब कल से फेर निकलबो, ते 3 महीना बोरिया बिस्तर बंद। ओमे नवरात्रि बर आहूं, नवरात्रि 2 दिन पहिली। हाँ, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अब, हे नी? आबो 3 महीना बुकिंग हे उही डहर। उही डहर खा, दार भात खाना हे, उही डहर रहना हे ओकर। ता 6 महीना बाद के, हाँ, अब मालिक के दया होइस हे, ओकरे कृपा हे तब तो आए हन रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो ज्यादा खास करके एकरे मन के दर्शनेच करे बर आए हन। हाँ, कहत रहय बाबा, गुलाब के बाबू, मोला चिन्ही कि नहीं चिन्ही कहत हे, तोला कइसे भुलाहूं ददा? इही मन तो सब हे नी। हाँ, इकर मन से बहुत चीज हमला प्राप्त होइन। काबर? टेलर महोदय सब लीला देखन, नान नान रहन। कला कइसे होथे ते बचपन से हे। हाँ, हमन देखत आत हन। अउ धीरे धीरे लीला म पाठ करे, धीरे धीरे कीर्तन में आ, इहाँ बड़ा हमें गोला बजाए, ढोलक बजाए। एक दिन तो सारा गाँव ला लेग गे रहे। चल ना, दोनों झन जाबो न कहे। अउ उहाँ जाबे करेन ते ढोला म खरवन नइ रहय गा। ता, अभी अभी लाइन में आथे, शुरू शुरू तो कस के धमकात रहिस हे। हाँ, अभी लाइन में खिंचात हे। अब कइसे करबे? नाचा पेखन के आदमी, ते बड़े, ते बड़े कहि के से करे ल धरत रहिस, झचकाथे नहीं गा। पहिली के सियान मन, हाँ, अब समझ गे बाबा। हाँ, तीर में तिरियाय लागही कहि के। ता, अब बेंजो वाला घलो तुंहरे जोड़ के। हाँ, कांदा गाड़ी वाला महेश बाबा, हाँ, ओकरे बेटा हे। हाँ, अब पुराना सियान रहिस, तेकरे लइका मन सब फेर जुड़ गेन हम। हमर बाप मन कलाकार करिन, ओमन बीतिन, तब हमन जुड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांदा गाड़ी वाला, हाँ, महेश यादव ओकर लड़का हे, वहू बेंजो बजाय। इकरे मन सब जाए, हे नी, कृपा मालिक के, जे फेर कलाकार मन ला जोड़ दे हे, अउ चलत हे मालिक के दया से, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बागेश्वर बलाय रहिस हे, कोन हे कांता प्रसाद कथे, ये हरे। मैं छत्तीसगढ़ में हूँ, त हमन ला नी चिन्हों, कइसे बन? तब बलाय रहिस हे, अरे आना है यार, आपसे मिलना है कथे। ले ठीक है प्रभु, आबो, काबर नी आबो। त दतरेंगा म, मोर रायपुर दतरेंगा म कथा चलत रहिस 3 दिन। त ओला दिन मान के ला रात के करेंव, अउ गेंव 2 बजे। त भोजन नी पाय रहिस हो, दरबार लगाय रहिस। 2 बजे पहुंचेन त उतरिस तब एके संग रहा। हाँ, भोजन पायेन, आ, सालिक भगवान अते हे कथे। हाँ बाबा, हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे करिया नी रहबो? हे नी, राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, शिव जी ल देखबे त करिया, त ओकर भजन करही ते करिया नी रही गा? अब मोला सालिक भगवान कहे, छत्तीसगढ़ के सालिक भगवान कथे, बने कहाथस, हमर कलर डौंडे नी होय। त गा, ते कतको घाम में रेंगा दे, हम उसने दिख करिया कोनो अब कहीं होथे गा? नी होय रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पर्री तेला लेगा दे तो ललिया जाही। ज्यादा होही त आधा उमर में छई पर जाथे। अब हमन मन के कोई रोले नहीं हे छई परे के। वो तो छई परही तब वो बरोबर हे। करिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अफ्रीका के मन आय गा क्रिकेट खेले बर। अफ्रीका के खिलाड़ी मन फक फक ले पर्रा, वो चुंदी तक पर्रा। सरकारी बरहा सही। अउ ढेंसरा मछरी कारे में खूने नइ हे के सही। एक ठन वेस्ट इंडीज के मन आय, दांत भर चक ले दिखे त अंधियारे ची। अउ ओकर ले बने हे ना मन छत्तीसगढ़िया मन। ना गर्मी नइ हे, ना ठंडा नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त कतको कमा, मनमाने भारा डुहार, देखबे त उसने दिखही। अब ते कतको साबुन में नहा डार, वो ओगराय की नहीं। कइसे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो कृपा हे मालिक के दया। अभी बागेश्वर बर नरिहर दे, ते जब भी आबे तो समय मिलही त मोर बागेश्वर में तोर कथा करवाहूं। अब मालिक के कृपा हे प्रभु, अब ते देत हस। ओतका बड़ संत के मुंह म हमर नाम आगे, ते बड़े जान बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, कपड़ा लत्ता दिस, 11,000 अउ दिस, हाँ, दे। सबका लेते लेत हंस के हमें। ता महूं अब भेंट तो करबे गा, जाबे खाली हाथ थोरे जाबे, लेकिन अपनो दिस ले कथे, अब भगवान दे, ओला राखे हों, ओकर पइसा नइ सिरा। संत महात्मा के हाथ से मिले हे ते, मोर कर सबके पाबे, दीवान जी के हाथ के पाबे, सिरकट्टी वाला के हाथ के पाबे, परेवा वाला के पाबे, हमर दई ददा के हाथ के पाबे, जे बने मनसे देथे तेकर ल राख देथों मैं, काबर ओकर हाथ में लक्ष्मी। कइसे? हाँ, ब्राह्मण देवता मन दे दिही, तेला राख दूहूं। जात हो? हाँ। सगा बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब आए हे मेहमान मन, अभी तो परिवार के प्रेम हे, बिल्कुल अउ नहीं समय निकाल के आ जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया के नींद पर गे रहा, ये मिट्ठू ह हुंकारू देथे, हव ददा, हव ददा किहिस गा। अउ हव ददा किहिस त शिव जी कथे, "आहा, ददा का हुइया कोन ए ददा?" बट में आँखी ल उघार के देखथे, ते पार्वती के नींद पर गे, घुसिया गे शिव जी हा। "ए पार्वती," कथे, "अई, हमर नींद पर गे रही तई, उ दिन के शब्द अई, अई शब्द।" तुमन कथो उसने, "अई गिरे या कथा सुने ला, अई हम तो सुत गेन दई।" अई कथे तहन दई कथे माता मन। पार्वती कहे लगे, "हुंकारू मत दे, मोला पता लगान दे। वो कोन हे हुंकारू दे तेला?" प्रेम से दुर्गा मैया की जय। फेर शिव जी कथा बोलिस ना, हाँ, तब तो फेर हुंकारू दिस ये मिट्ठू हा, "हव ददा, हव ददा" किहिस तब कथे, "बस इच में हे।" हो, हे नी? वो हुंकारू देथे इच में रहे कहिके पिनाक त्रिशूल ला, हाँ, तैयार करे लग गे भोलेनाथ महाराज। अजी पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तूरा चले आना। तूरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना। काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना। काम को बनाना। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिशूल प्रकट हो गे, पिनाक त्रिशूल। तो शिव जी त्रिशूल कहाँ से बने हे जी? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, के लकड़ी के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी त्रिशूल ह का के? सोन के, चांदी के, तांबा के? हाँ, हाँ, मइनसे हाड़ा त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी मन का पावर हे दादा, जेकर हाड़ा के हथियार बनाए हे देवता मन। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि नाम के महात्मा, वो अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के दुनिया के रक्षा करत हे देवता मन। त आदमी हाड़ा बड़ काम आथे, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन उत्तम तन। कइसे? मर गे त पाट दे नी धुन। अनजान आदमी मर जाही ना, तहू ल कथे, "अरे पाट दे होगा, एकर सदगति बन जाए।" बनथे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा जीव मरे परे हे त कन्हो कर फेंकाए परे रथे बिचारा मन। हव। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। अभी तीन ठन केस हो गे गरियाबंद जिला में, 2 साल होत हे। जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डार रही, पकड़ा गे त सजा होइस नी। हाँ, त काम नी आती त कान निकालती। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय जरा, वो टोनहा रिहिस ओ, ओ दारी में नइ रेहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहितेंव। त गा, हे नी? अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस ओ, शकुनी ह। अट्ठा रे, कहे अट्ठा, दुआ रे, कहे दुआ, तिया रे, कहे तिया, त तो पांचों पांडव ल पांग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती, अउ जतका तंत्र मंत्र वाला मन रखे, ते मइनसे के हाड़ा रखे। कइसे? कोनो अउ दूसरा छेरी मेरी के हाड़ा नइ बने, बता देथंव। वो मइनसे के हाड़ा हे। त उसने एक झन टूरा मोटरसाइकिल चलात रहिस गा, अउ मोटरसाइकिल चलात रहिस, त एक्सीडेंट हो गे। एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे गा, अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन। दू झन अउ गिन ओकर संग, एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते। अरे ये तो पूरा टूट गया यार, काटना पड़ेगा। अरे बंड़वा हो जाही गा, कइसनो करके दया कर दे, भले 1 लाख उपराहा ले ले किहिस। अब 1 लाख के नाम सुनिस ना, हाँ, तब तो डॉक्टर छत ऊपर चढ़ गे, रायपुर के बात हे। छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहा। कुकुर हे, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके टंगा। हाँ, डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन, आदमी के हाड़ा टूटे रहा तेमे कुकुर के हाड़ा फिट कर दिस डॉक्टर। अब प्लास्टर कर दिस, अब 1 महीना बाद आना, 1 महीना के दवाई दे दिस। 1 महीना बाद आइस त खोलिस गा प्लास्टर ला, चल खड़े हो, दर्द करथे साहब, पिराथे जी, कथे हव, त 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर 1 महीना के दवाई खाइस, अउ आइस गा मरीज हा। डॉक्टर देखिस त कथे, कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव हा? सीढ़िया म चघथा त पिराथे, मोटरसाइकिल चलाथा त पिराथे, धुन कमाथा त पिराथे। ओरियाथे डॉक्टर ह, मरीज ह कथे, ना तो छोटे बड़े नइ होय साहब, न सीढ़िया म चघथों त नइ पिरा, न कमाथों त नइ पिरा, न मोटरसाइकिल चलाथों त नइ पिरा, न सुतथों त नइ पिरा, त काबर आय? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अब कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। देवता धामी नइ समझे, तोला काला समझ। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नगा। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नगा। प्रभु के भजन गुना गा ले नना। प्रभु के भजन गुना गा ले नगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में निक्कू ठाकुर, दादा हीरा ठाकुर और हाँ, करारोपण अधिकारी, जनपद पंचायत छुरा, इकर ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हंसिका ठाकुर, लिकेश्वर ठाकुर, धनेश्वरी ठाकुर, विजय ठाकुर, वार्ड पंच, हाँ, 1 नंबर के वार्ड पंच के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय माँ बन दुर्गा। हाँ। धनेनु सेवा, सुबरन कस्तूरी, इकर ओर से भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, ये देथे तेला बोले लाग, नी बोलबे तमाशा हो जाथे। हाँ, एक झन आ रही गे रहन कीर्तन में, अउ थोक थोक लगाय रहय, अउ लगाय रहय त 100 के नोट ल दू ठन ल लपेट दे रहय एके में। दू ठन 100 के नोट ल एके में लपेट दे रहय, अउ लपेट के चढ़ाइस त मैं 100 रुपया कहिस, 100 रुपया जय बोलाय गा। ओतका जुवार कहीं नहीं कि बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहंव तिहां चल दिस। ए गा कीर्तन वाला कथे, "काय? तिही कथा बोले हस?" कथे, "हव भइया।" "त काली त मैं पइसा जगाय हंव, त जय बोलाय का जी?" "वाह, ओमे 200 रहिसे, जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे," किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे बांधा म। ओकरे सेती मैं बोल देथंव, कल्लल खतम कर तमाशा। आगे ते अउ जही जी नहीं करी जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, देथे ते तुरंत बोल दे, तुरंत दान महापुण्य तमाशा खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पिनाक त्रिशूल ल भेजिस ना, त तो मिट्ठू कहे लगे, "हे भगवान, मोला महाकाल मारे बर त्रिशूल भेजत हे। अब ये महाकाल मारही तेला कोन बचाही?" कहिके। खोर्रा ले निकल गे मिट्ठू। अब मिट्ठू निकल के उड़ात उड़ात भगवान राम के आराधना करे लग गे। त भगवान ला आराधना करत हे, प्रभु, मोर प्राण ला बचा देते, राखे राम ते लेगे कोन अउ लेगे राम ते राखे कोन। जेला राम ह मारहूं कही तेल कोनो मारे नइ सकय, अउ जेला बचा देहूं कही तेल कोनो बचाए नइ सकय, हे नहीं, मारे नइ सकय। ये बात। मार दिही राम हा, मारने वाला अउ बचाने वाला परमात्मा हे। त ये मिट्ठू ओकरे नाम आराधना करे लग गे, मिट्ठू, मोर प्राण ल बचा लेते प्रभु। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान के आराधना करत हे, अउ उड़ते उड़ते ये जात जात बिना त्रिशूल कुदात हे रे, बिना तोला मारे बिना वापस नहीं जा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उड़ते उड़ते चले जात रहय, अउ उड़त उड़त मिट्ठू जात हे ना, त सोचे लगे, प्रभु, कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो खोर्रा में खुसर जाहूं त आग लगा दिही, महाकाल के त्रिशूल कइसे करंव? त उड़त उड़त जात रहय, त व्यास नारायण के आश्रम परिस। व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार। व्यास नारायण के आश्रम परिस, त आश्रम में व्यास नारायण माला जाप करत हे, अउ ओकर पत्नी, धर्म पत्नी अरनी माता, वो लक्ष्मी, जे हा गंगा में स्नान करे ल गे रहय। त गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गंगा में स्नान करे गे, माता मन अब्बड़ जुवार ले नहाथव। दाई मन, हमर हनन जल्दी नहोइया छोकरा मन। कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। हाँ, अउ दाई मन एड़ी रगड़। सी, सी कही। वो पचरी छबना उखड़ दे। नहानी खोली 250 दर्जा आथे। अउ कइसे लगवा रे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ तर्रा पथरा, डोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर दे। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा। आना रे, नहाहूँ कथे नी नहान, पिराथे ते। हव। हे नी, ओकर हम काकर सन नहाबे? हम पापा सन नहाबो। ओकर पापा नी लगड़े ददा। जब रंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रहिते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी। अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार, खरार बहार। वो कचरा छूटे रही त ओ बाहरी में चटक गे। मुँह ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाए। अब ददरिया गाबे, कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जोन मंजन बोजे। चाहा बन गे? वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे वो? ता उठे, वो बोजे, बोजे, उठ के थूके ल नी जा। त कइसे? वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना, दुवार, चूल्हा, चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। कइसे? गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। ता नावा नेवा नीन बहू के निकाला हो गे। ये करकरा के बात हे। पटेल पारा, मरार पारा हो। करकरा म बड़ बस्ती, चिपा चिपा। हाँ, उहाँ बारी जात हो, कभी नहीं काकरो खोली में खुसर जाबे। अइसे गली म। वो करकरा म जाथन नहीं, त हमन ला बड़ा सजा रथे। ता, ते बारी बखरी जाए च नहीं सकत। उहाँ जगह च नहीं हे जादा। एती एती जा कबे खोली कोलकी कोलकी जाबे, उकर घर चल जा। उसने करत करत पूरा मरार पारा भर ल घूम डार देथे। अइसे गली करकरा में, त करकरा में मरार पारा बहू आय रिहिसे गा। अब बहू आय रिहिस त वो मंजन करे का दी रिहिस। अब ले वो हमन नंदिया बारी जात हन बहू, अउ रांधबे गढ़बे, अउ तोर ससुर रही तेल बासी दे देबे किहिस गा। अब एके झन घर में ही गप गप ले मंजन ल बोथ डारिस। गप गप ले ओतकी जुवार ओकर ससुर आ गे, "देवो माता राम बासी" किहिस, त बोजे रहय। किहिस, बोजे ते हव थोरे कही, वो तो फुहारा फेंक दी। बोजे रहय, किहिस गा। अउ नावा नेवा नी ने तू कहा थे किहिस होही। अउ देवो बासी किहिस त मुँह काला नी धो डारतिस गा, नी धोइस। बासी हेर डारिस। अउ बासी ल धर के गिस। हाँ, जइसे नीरत रहय ओकर ससुर कथे, "का साग ए?" ता, "साग थोरे कबे। इसने पिपरही म होथे का? साग नी होय भई।" बोले लागिस का? कइसे? अउ नीरे रहय बासी ल धर के, "का साग ए?" किहिस त बोलना पड़ गे। आलू तो किहिस, मंजन ह लदलद ले गिर गे बासी म। ता गा, नीरे त नी टपक जाही गा। ओकर ससुर कथे, "चल, चल, चल, पहिली दिन गोला गिरात हस दई।" हाँ, निकाला हो गे, देखव, त नशा से मुक्ति पाना हे। आजकल बड़ा गड़बड़ हे, हैं? अभी कोरोना काल में 300-400 में ले हे मंजन। हमर डहर नी मिलत रहिस, जंगल डहर। कई झन मांगे, "ये खुराक तो दे या," कथे, "नहीं अरे, ढक्कन वक्कन ल चांट चुटा के हम करे हन ते। ये खुराक तो 300 में लिही ते ले खुराक दी तो।" नशा म अतका आदी हे आदमी। हव। अउ माताच मन नहीं, छोकरा मन घलो अइसे करत हे, एक झन टूरा अइसे। मैं कथों, "कइसे करत हस? पिरात हे कि?" "हाँ, हाँ, हाँ, हलात हंव," कथे। वो मिलात रहय, तीन चार ठन गुटका ल मिलही, अउ गलगल ले डारही, हाँसी तोर मुँह ल कहाँ देखे हंव राजा रहा कहे के। वो तो दांत में खैरी रथे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा म खून पानी हो गे, आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, छोकरी नी मिलत। बने कहात हंव। कइसे? अउ कन्हो डहर ले मिली गे छोकरी, त बाल बच्चा के समस्या। आजकल डॉक्टर कर जा, 90% लोगे लइका के इलाज। वैद्यराज कर जा, 90%, हाँ, लोगेच लइका के इलाज। का मतलब, जवान लइका ल कोनो इलाज करे के जरूरत हे? बहू बेटी ला, त बहू ल गारी देथे सास, कहाँ, कहाँ हमर घर आ गे। सबके नाती नातरा आ गे, बहिनी हमर घर कहीं कुछु, तोर टूरा आ जा रहा हे। मैं बने बतात हंव। कइसे? सोच बुता हे भई, पेड़े के ठिकाना नहीं हे, त फल फूल के ठिकाना हे का? त भई, वो दूसरा गलती, दूसरा मत मेड़ो था तो वंश ल अच्छा बनाना हे, त नशा से मुक्ति पाना हे। हव, कोनो बंद नहीं करवाय। हव, ते अपन आप बंद करबे, दुनिया में कोई अइसे दवाई नहीं हे अउ कोई अइसे माइक लाल नहीं हे, जे तोर नशा ल छुड़ा सके। सब ये धोखा हे। कतको लेवा लेवा खात हे, कते कंपनी बनाए हे, ले बता। वो कंपनी बनाथे ते, तेकर डीलर रोज पीथे आ जा रहा। अउ पीही तब ओकर नींद परही, मैं बता देत हंव। वो मन छोड़ाए के दवाई बनाही वो। कइसे? अइसे कोई इलाज नहीं हे, जब तक अपन आप में संकल्प नहीं करही, त आदमी नहीं छोड़ सके भई, नशा अतका गलत हे। हमला नहीं पीना हे जी, बात खतम। हम सुधरेंगे, युग सुधरेगा। नारा लगात नहीं। हव, ते अपन आप नहीं सुधरे हस, अउ दूसरा ल बोलबे त तोर बानी वजन नहीं का। एकरे सेती अब्बड़ कथा होथे, लेकिन ओला पकड़े नहीं आदमी। काबर? वो तो इहाँ ले उतरथे, तहन मन पीथे। कइसे व्यवस्था हे नहीं जी कही? इहाँ राम राम, वो 250 ग्राम। त गड़बड़ नहीं होगे का? तोर बानी में बोले हे, तेकर का असर होही का? देखे हन, रोगहा गतर के उहाँ बोलिस हे, अउ इहाँ तो हम मन पूरी खा। ता गा, ई नारदे भइया मन सन गे रिहिस एक झन ढोलक वाला। ढोलक वाला बजाय ल आय रिहिस होही गा, ई तीर तखार में रिहिस होही, हरदी वाला सन। हव। अब मैं कुड़ेरा दादा चल देंव, अब मैं तो गय निकल जाथंव। त ओकरे संग गे रिहिन कोन गांव में, छट्ठी वाला रहिस तिहां एला भेज दिन कथे। इजरगांव रवेली डहारे उनकर सगा मगा होही गा। वो बजइया मन के। अब उहाँ नारद जी बोलिस कथा तहान, "ले भइया, ले जाओ, हमर सगा सोदर आबो हमन की।" कहाँ का थे? लोट पी के घर नी गिस, नारद घर आ गे। अउ उनकरे पलंग में सुत दिस, जा। परे, या, ते घर नी जास रे? कहाँ के होस हवास रही त तो उठाबे करिन, ते उनकरे पलंग में उल्टी मुल्टी कर दिस कच कच। ओकर घर वाला मन ल फोन करिस, त ओकर ददा आइस हे, ओला राहपट राहपट लगइस अउ लेगिस। आज ले मत आबे दो कहे एकर सन कहे, उसने काला लेगबे गा, तोरे जीव जंजाल। ये कारण हे भाई, तो नशा से मुक्ति पा। कोई भी काम करत हो, तेमे नशा बर्बादे करही। पति अउ पत्नी में प्रेम नहीं रहा है, बाप अउ बेटा में मर्यादा नहीं रहा है, बहिनी अउ भाई में प्रेम नहीं है। का बात? रात दिन नशा करबे तेकर कोई होश हे का? कइसे? वो काकरो सम्मान नहीं कर सके, न ओकर सम्मान नहीं हो सके। कम से कम प्रतिष्ठित बनाओ, भले काकर घर के लेवा, फलाना के लइका हे जी। ये अतका नहीं किही त का मतलब, ते दई ददा के नाम ला रोशन नहीं करे त। त कर्म ला अच्छा बना के रखना है, नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरकार के का है, वो तो वोट बैंक बनात हे बस। हाँ, जय श्री राम, भट्टी नहीं खोलेंगे, चार ठन अउ खोल। हाँ? कम बर्बाद करत हे कका। पढ़ाई लिखाई, पहली तो हमर समय में बहुत बन रहिस हे पढ़ाई। हाँ। त अब आप, वो तो 8वीं तक पासेच करना है, पूरा निर्देश। हाँ। पेपर बनाए नहीं जाही लइका ना, तो गुरुजी बने वहाँ जाके ओला पास करे। पहली गुरुजी एक दिन पढ़े ल नहीं जाते ते, कनपट कनपट ल दे, अउ दई ददा मन मारे। जो कहा पढ़बे नहीं, मार गुरुजी का। अउ अभी हम दई ददा मन मारत हन, एको जन रापट दे दी गुरुजी हा, तो वहाँ नेतागिरी करथे, तोला नौकरी करना है, नहीं करना है रे? तो ट्रांसफर करवा दूँ कहा दिया। अरे तोरे लइका बर मारत हे का? वो पूछो लक्ष्मी नारायण ल, हमन कतका मार खाए हन। वो पूछ ना गा। हव, ये दाढ़ी बाढ़ गे, मोला बबा ओबा मत कहो। मोर उम्र बहुत कम है, मैं बता देत। ता हम संघरा पढ़े हन गा। वो आगू में बइठे, मैं पाछू में, काबर? मोर पाछू में बइठी छोटे रहिस वो। से लुका जाए। तेकर ते आगू में रह यार। ता संघरा पढ़े हन, ता इहाँ कहू पढ़े हे, अब उही ज्यादा मोर तीर में रहे ता, ता भका भीख तक होने कर सक। ता अब बचपने ले कलाकार, अब उसने हमन ला गुरुजी मिले रिहिसे, अब गजानंद गुरुजी, हाँ, ये हर चीज में हमन ला, अब ओकरे कृपा है जो आज ये गद्दी में बैठे हैं रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब सिरकट्टी वाला सन चल देन में गर्मी दिन में एतवार अउ शनिचर ह मोर कीर्तन में जवई रहा। अउ जाने गुरुजी मन झलो, ये जाथे उनकरे मन सन कही। ता, अउ ठेलहरा हाथ रोपा लगाए चल दे। है नी, मोर गुरुजी मन देथे पैसा मोला। चूरा म अमरा जाही, पाँव परहूँ तहान ये दे, ये दे कर। कइसे करथस गुरु? सब झन देत रथे बेटा, मोरो मन होथे रे, ले धर। अभी सेन गुरुजी, आज ये परम धाम चल दी, लेकिन अंतिम समय में कोरबा में मोर कथा चलत रहिस, शिव पुराण। उहाँ फोन करी, मोर तबियत बहुत खराब हे, कामता, अइसे कहिके रो दिस हो। मैं राते रात उहाँ ले वापस आए, अउ आए हूँ मुलाकात करे, त पूरा थारी लोटा, भाई मैं गुरु ल मैं दान करते हूँ, मोला दान करिस हो। थारी, लोटा, कपड़ा, लत्ता, पैसा, कौड़ी, दार, चौर, सब। अउ आँख से आंसू बरसत रहे, मोला देखी ते। हाँ। तोला कम से कम मैं पढ़ाए तो मोर जीवन में मोला गर्व होथे कामता। अब ये ले, मोर हृदय से मैं देत हूँ तोला। गुरुजी ऐसे नहीं भाई, मैं आप ला दान करहूँ, आपके चरण ला प्रणाम करके तो मैं, हाँ, कीर्तन बोलत हूँ। नहीं कथे, मोला गर्व हे। मोला दान करिसे, है नी? हाँ, अउ परम धाम गिस। अब वो दिन तो नहीं आ सके, देहांत के दिन, वहाँ महाराष्ट्र में रहे। हाँ, ओकर अस्थि ठन विसर्जन करे दिन इलाहाबाद में, वही दिन पहुँचे तो फिर ओकर, हाँ, अस्थि विसर्जन में फिर शामिल होए रहे। ऐसे गुरुजी मन घलोक हमर, हाँ, ऐसे मिले रहिन कि आज से हमर जौन पढ़ाए हे ते हमर से प्रेम रखे हे, अब बिल्कुल ओमन आशीर्वाद दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर प्रति हमरो सद्भावना हे, गुरुजी मन आशीर्वाद दे हे तब तो ये जगह में बैठे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में वो पढ़ातिस नहीं ते कहाँ जातेन गा, कहाँ हमन इसने दुनिया दुनिया घूमे सकते, नहीं सकते। तो गुरु के महत्व अब्बड़ हे रे भाई, अउ ओकर महत्व ल बिगाड़ो मत, बनाओ। हाँ, गु मतलब अंधकार, रु मतलब दूर करना, अउ अज्ञानता के अंधकार दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें पहली बताएं का, ये मन सब गुरु जहाँ से ज्ञान मिले दे, सब बैठे हैं पाका मुड़ वाला, सब गुरु हैं मन, कैसे करना है, कैसे कलाकारी, हाँ। ता वो बोर बनाए जाए, बेंजो बजाथे वो दे। अउ कंस के पाठ करे ओकर बेटा मन सब, हमें सब कतको करेन गा हमर बाबू सहिन, लेकिन नी सकन गा। हमर बाबू बाबूच रहिसे कथे, तब बेटा ह बेटा रबे, ददा ह ददा रे। हे नहीं, अभी चर्चा चलत रहिसे। हाँ, कंस के पाठ अइसे करे त अइसन उसने पाठ करे ये इलाका में नहीं अभी, हमर गरियाबंद जिला में। ओकर आज नाम चलथे भई। अउ कुड़ेरा दादर में झलोक गेंव त ऊंचो कथवा, पिपरही के लीला आय रे भइया, त सबो डहर बंद हो जाय। ता परसराम ठाकुर गा, ओकरे लइका ए दे। ए दे पाछू में ते हे। उही हमर गांव प्रमुख हे, परसराम ठाकुर। उही सियान रिहिस, उही त मोला जगह दे। ए दे कल बनाबे गा, उही मन मोला बइठारी। सीताराम पटेल अउ परसराम ठाकुर एकर पिताजी। हव, एमन उहां किसान हे भई, 60-70 एकड़ जमीन। अब ये बाबा बन गे, मोर संग घुमाथे। चल, अब वो अउ भाई मन आवे, ते मन किसानी करथे। अब तोला का चीज के कमी हे? चल, अइसे कहे, ये चिमटा बजाओ, तो क्या समझते हो? ता, अब बड़े बड़े धार रथों महूं आता, अइसे करबे, कृपा हे मालिक की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परसराम ठाकुर के, हाँ, लइका हे, सियान मन जानही, उहां पिपरही के लीला आथे कहा हे ना, शरद पूर्णिमा, त बिल्कुल उंकर सेपरेट जगह, खोजे के जरूरत नहीं हे। पिपरही के लीला एकर रही जी मेन चौक में, अउ दूसरा मन होते मन कन्हो धार जाओ। ये सेपरेट आज ले गोठियाथे उहां, अउ प्रयाग चलत हे, फेर शुरू करते हैं गा कही। त धीरे धीरे लगे हन, हे नी? हाँ, समय बन जाही त फेर शरद पूर्णि शुरू करबो कही कहा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ए मिट्ठू उड़ात उड़ात जात हे, अउ जात रहा त अरनी माता अर्घ देत हे। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, अउ ओम कबे त मुंह कोंडा हो जाथे। अउ उही डहर ले मिट्ठू उड़ाते उड़ाते वो आत रहा हे, अउ आत रहा त देख डारिस मिट्ठू कथे, एकरे गर्भ म खुसर जांव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये तो राम कथा सुने हे ना, गोलहंड म जीव परे, अउ जो सोचही ते हो जाही। ता, अजी जो इच्छा करिहैं मन माही, रामा सिया रामा। जो इच्छा करिहैं मन माही, रामा सिया रामा। हरि इच्छा कछु दुर्लभ नाही, रामा सिया रामा। हरि इच्छा कछु दुर्लभ नाही, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सोचे से ओमे मैं खुसर जातेंव कहिके, अतका सूक्ष्म बन गे त पेट में गर्भ म प्रवेश कर लिस मिट्ठू। अउ जाके बइठ गे गा। अब बइठिस त वो पिनाक त्रिशूल आ खड़े हो गे। मिट्ठू के मर्डर करे बर आर्डर ले, दूसरा के थोरे मर्डर करही। अब ये मिट्ठू चिल्लाय लग गे, "ले न मिस्टर, ओतका जुवार ले कुदात रहे, अब मार के बता।" अइसे किहिस नहीं, तब कथे, "अरे, दूसरा के गर्भ म प्रवेश कर ले, तोला अहंकार हो गे रे, चाहा पीही त निकलबे नहीं, पानी पीही त निकलबे नहीं, भात खाही त वाह, ते कहात होबे पिकरी खाय ल जाही कहिके।" कइसे? इहाँ ठई चारा ठई पानी मिलत हे बाबू, अउ कहाँ जाहूँ मैं? रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। रघुनाथ, ताली बजाव दाई हो। हाँ, ये ताली बने बजाना हे। हाँ, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। आय त ताली बजा। ता, रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू कथे, "जब तक नहीं मारहूं, तब तक मैं नहीं जाऊं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माता पूजा करी त आंख खोल के देखथे तो शिव जी के त्रिशूल हे। अरे हर हर महादेव, आप शिव जी के हाथ से कइसे आय? का बतावंव दाई, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 त अइसे, अइसे, अइसे। पेट में मिट्ठू खुसरे, टार दाई। हमर पेट में मिट्ठू खुसरही तेला हम नहीं जानबो या? अरे भगवान के लीला ल का जानबे? वो तो गर्भ म प्रवेश कर डारे मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, ले निकलही तब मान लेबे महाराज किहिस अउ चले लग गे। तब पीछू पीछू आश्रम जात हे त्रिशूल। व्यास नारायण देखिस ते प्रणाम करे लग गे, "आओ, आओ।" शिव जी के हाथ से कइसे आय हव? हाँ, मिट्ठू ल मारे बर आर्डर दे हे प्रभु, अउ ओहे माता गर्भ म प्रवेश प्रवेश कर ले यार, सही वो कथे टार दई, हम नी जानन। ता कइसे मिट्ठू खुसरिया म पेट में नी जानबो, भगवान के लीला ल का जानबे ददा। हाँ, सूक्ष्म रूप में हवा बरोबर प्रवेश। का नाम हे? हाँ, रिको नया रायपुर प्राची पटेल के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। गीता दीवान छुरा के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। सोनवानी परिवार के ओर से भगवान के चरण कमल 20 रुपया। कृष्ण कुमार पटेल उप सरपंच ग्राम पंचायत पिपराही से 201 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। उप सरपंच अउ पंच मन के आगे एक झन बाँचे हे, डीलर बड़े। सरपंच कहाँ के? आन गाँव के? हैं? बोरिया झर के, त ओकर असिस्टेंट हावे नहीं, हाँ। एको झन खास कस होगा। हाँ, वो दे दे रही, सरपंच से ले ली वो बेचारा। नहीं आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में 200 रुपया, 201 रुपया द्रव्य दान उप सरपंच महोदय, श्रीमती भुवनेश्वरी पटेल, प्रधान पाठक, इकर ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ओकर बुआ हे का? एमे प्रधान पाठक के ज्यादा महत्व हे बेटी। बुआ ह तो ओकर पर्सनल हे, लेकिन प्रधान पाठक ह सबके बुआ हे, हे नी? हाँ, ओकर बुआ प्रधान पाठिका हमर माता जी के ओर से श्रीमती भुवनेश्वरी पटेल, हाँ, ओकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गर्भ में प्रवेश कर रहा है मिट्ठू। हाँ, अब पिनाक त्रिशूल खड़े हो गे गा। हाँ, व्यास नारायण प्रणाम करे लगे। काबर? गुरु त्रिशूल हे ना, मनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी महाराज। सबले बड़े देव हे ना, वही तो बड़ा देव हे गा। महा मतलब बड़े अउ देव मतलब देवता। ता गा। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा। अइसे ऊपर ना, ई कन्नी। एको कन्नी भगवान बर हाथ ला टांगा हो, सब ला ताली बजाना हे। ता? आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। पान सुपारी धजा नारियल तुमको भेंट चढ़ा। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाओ। ओ मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाओ। मन मंदिर में तुमको भोला नित दिन झूला झुलाओ। आरती से शुभ हो देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी के आराधना करिस, समय बीते लग गे, एक महीना समय बीतिस ना, हाँ, त मिट्ठू तन ल त्याग दिस, अउ अरनी माता गर्भ में मनुष्य योनि धारण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू तन में दुनिया के थोरे उद्धार कर सकही, त मनुष्य योनि धारण करिस, गर्भवती हो गे अरनी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला, दो समय। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। भगवान के वरदान हे वो दिन। ता ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन ओला कोनो सुहाथे, कुछ नइ, तोला देखबो, तोला देखबो, देखही केवल दुल्हीच ला देखही ओ दिन। चाहे कइसनो गरीब घर के लड़की लड़का हो भई, वो दिन वरदान। अउ दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ता, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। कइसे? अइसे अरनी महतारी गर्भवती हे, ते माता मन अब्बड़ सुंदर दिखथे। हैं? लक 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 लक, जेमे नहीं तेमे मन लगथे, लेकिन अतका बात हे, गर्भवती रही ते मन लकस लकस। ये दिल खा देते हो का कही? हे नहीं, कोनो देखही ते रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा चरचरात। हाँ, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन? अपन खाल धरही त ओ कई को किया थे कथे। हमर गांव में अब इहाँ झेलत हो तेल हमन का जानत हन। गर्भवती माता मन, मन जल्दी लग जाथे। हव, अभी हमर राजिम मेला गे रहेन गा ई साल, अउ राजिम मेला होइस त कथा होइस गा, अउ कथा होइस त घूमत रहन, कल्पवास ले निकल, अउ जइसे घूमत हन त एक झन मिठाई वाला देख डारिस, आन आन गा ए कीर्तन वाला, कथे, "काय भइया?" "आन एको ठन मीठा खा लेबे।" आय हे संघर गे हे ते कथे, "ले भाई, भाई, काला देंव?" कथे, "बला हे त रसगुल्ला ल दे दे।" अउ रसगुल्ला ल दिस त खात हन, खात रहन त मैं पोरसइया ल पूछेंव, "कस भइया," कथों, "काय? हमन एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर चियात हस, पोरसत हस, देखत हस, त तोला लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त, वाह, कन्हो डहर जाथे त गने रथे गा रसगुल्ला ल, गन के जाथे। मैं केहेंव भले गने रहत होही गा, अब एकदम लालच जम जात होही त, कइसे करथस? वो मोर कान तीर में बताइस, कोनो ल झन बताबे गा, तोला बतात हंव। कइसे? एकदम लालच जम जाथे त खाए बर तो नइ सकन, काबर? वो गनाए रथे, त कइसे करथस? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। अउ चासनी झलक देथन कि इस गमे टंग ले उठ गे। उ दिन ले होटल में जाथंव नहीं मैं, सबले पहिली रसगुल्ला ल देख। अउ एको ठन चेपटा रथे, मैं समझ जाथंव, बस एकर काम बूता हो गे हे। अउ दूसरे के चुचरे ल थोरे खाबे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? अब उहाँ निकलेन त एक झन टूरा गोदना गोदाय रहय गा। गोदना गोदाय हे अउ रोवत हे। आजकल टैटू वाला चलत हे, सब टैटू बनाए वाला। है नी? त गोदना गोदाय हे अउ रोवत रहय। मैं कथों, पीरा ल नइ सहत हे, काबर गोदवाय हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दाई मन के ओर से का नाम? गुप्त दान अर्पण करे हे माता मन। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। गोदना गोदाय रहय अउ रोवत रहय। मैं केहेंव, पीरा ल नइ सहत हे, काबर गोदवाय हे? त गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 अइसे गोदना हे आले यार, रंगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, रंगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए बात हे, गोदना गोदाय रहय अउ कहे लग रोवत रहय, मैं कथों पीरा ल नइ सहत हे, काबर गोदवाय हे? मैं पीरा बर थोरे रोवत हों गा, त काबर हे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा। त काकर नाव लिखवाय हे जी? कथे मोर पत्नी के नाव। त तोर पत्नी के नाव का नाव हे? कामनी। अब ये का लिख दे हे? ये कमीनी लिख दे हे किहिस। अब देखा मोर नाव ल कही तहाँ रात दिन हमन झगरा होबो बाबा। ओकरे सेती मैं रोवत हंव किहिस। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। गर्भवती हो गे। अब 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 7 महीना होही त गाँव के मन सधोरी खवा दी। हाँ, ब्राह्मणी माता घर में सुंदर पुत्र आही कहि कहि। 8 महीना हो गे, 9 महीना हो गे, कई झन नौवां म आ जाथे रे, 10वां लग गे। अब कई झन 10वां पूर्ति म ही बहिनी, 11 महीना हो गे, वो एको महीना ल भुला गे, तइसे लागथे मोला का। 12 महीना हो गे। अब 12 महीना होही त कथे, "आई, ये गर्भवती नहीं बहिनी, एला केछुआ जार होही," तइसे लागथे या। 9 महीना, 10 महीना म लोग लइका आ जाथे। कइसे? 12-12 महीना ल कोनो गर्भवती रही, एला केछुआ जार हो हे, अरे पलटही तहन मरही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 साल, 2 साल, 3 साल ल कोन कहा, गर्भ बढ़े लग गे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता रोए लग गे, प्रभु मोला का दुख ल धरा दे, दुनिया में चरित्र नहीं होय त इसने बना दे। दुख सुख के तय मितान कन्हैया, दुख सुख के तय मितान। दुख सुख के तय मितान कन्हैया, दुख सुख के तय मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पावेन कोनो पार कन्हैया। सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। अरनी माता के मन भगवान के चरण में लगे हे। रोज रोज 7 महीना, आई नहीं, 8 महीना, 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जाथे, लेकिन हाँ, आज 11 साल 11 महीना हो गे, अरनी माता खटिया में पर गे गा। 11 साल 11 महीना एको दिन हे, है नहीं? अउ 11 साल के लइका गर्भ में हे, वो त्रिशूल टरत नहीं हे, ना लइका पैदात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो तो मर्डर करे बर भेजे शंकर जी गा, जा। है नहीं, वो हव दादा कहाथे एकर प्राण ला हर के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। 11 साल 11 महीना हो गे, त्रिशूल नहीं टरत हे दादा। अब त्रिशूल नहीं टरत हे तब पैदात नहीं हे, कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। व्यास नारायण कथे, हे भगवान, मोर पत्नी के प्राण निकल जाही, कइसे करंव? तो चले लग गे डायरेक्ट कहाँ? शंकर जी के दरबार, भोलेनाथ के दरबार जात। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। शिव जी के दरबार पहुंचे लगे, हर हर महादेव। आओ, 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 व्यास नारायण कइसे आ? का बताओं प्रभु, का दुख ला धरा दे। वो त्रिशूल टरत नहीं हे ना मोर भाई प्रसव आत नहीं। 11 साल 11 महीना बीत गे, मोर पत्नी के प्राण नहीं बांचे प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी कथे, ले, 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 त्रिशूल ला बला लेथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो पिनाक त्रिशूल ला आवाहन करे लगे। देखव, शिव जी के लीला बड़ विचित्र हे, वो मरइया ला अमर बना दिही। तब तो महाकाल कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ। ता 5 साल बर दे रिहिस एक झन लइका ल, 5 साल बर। ब्राह्मण देवता, मोला पुत्र दे देते प्रभु, मोला पंझली मत बना। अइसे कहिस तब 5 साल बर ओ लइका ल दिस, 5 साल भर जीही तहन नी जियाय। अरे कतको दिन होय दे तो, कम से कम मोर गोद ल थरिया दे। अउ 5 साल बर दे रिहिस तब ब्राह्मण देवता कथे, अरे 5 साल बर ए लइका आय, अउ एला वेद पुराण पढ़ाहूं तहू का काम के, त कइसे कराहूं? जेला पा तेला पांव पर बेटा किहिस, केवल प्रणाम करवाइस। प्रणाम करना कोई मामूली बात नहीं हे। अपन ले बड़े ल पांव पर दे, वो कोन जनी काय आशीर्वाद दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ओकर हृदय प्रफुल्लित होके कहि दिस ते सत्य हे, मैं बतात हंव। जग हवन तपस्या कीर्तन भागवत भले नी जात हस ते झन जा, लेकिन अपन ले बड़े ल पांव पर से। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े, हाँ, देवी माता हे, अउ सबले बड़े देवता पिता, ओकर ले बड़े अउ देवी देवता नी पाते। ये तो संहार देवी देवता हे गा, जे तोल पालन कराथे। करथे, है नी? जनम दिस हे, है नी? हर चीज के पालन पोषण, हर चीज के व्यवस्था ल ओ करत माता। उही तो पहिली जननी, सबले बड़े देवी, जे पैदा करे हे ते। त कहाँ पाबे आजकल? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा। एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। ओकर बाई ल कहन दे। हाँ। है नी, चल ना, वहां से गुपचुप खा के आएंगे। हाँ, चल बैठ। रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन दुनिया में, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतके जुवार रोथे गा महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे जा। कइसे? हाँ, कतको जतमई म ठेसात हे। कारण का हे? वहां जतमई माता म दर्शन करे ल जाए। अब्बड़ घटना होथे जी, नहीं होही। अंते तंते करबे त। वो देवी के दर्शन हे। हाँ, वहां पेटी ढोलक ला धर के इसने रेंगत गे हन। कहाँ के रोड वोड गा? दीवान जी भागवत बोले हे वहां। जेकर बड़े जान बजरंग बली बने हे ना, बीच में वो चटारा में, उही करा दीवान जी भागवत बोलिस, परेवा वाला जंवारा बोइस, अउ सिरकट्टी वाला महाराज हा वहां यज्ञ करे। तीनों, हाँ, महात्मा मन मिल के कम से कम ओला जागृत कर दीन, त आजकल ओला पिकनिक के जगह बना दीन आदमी मन। ते जान, ओ जतमईच माता कर बने रथे, तहन ओ पार डिपरा ल देखबे ते सरी कुकरी मुकरी के रुआ मन फेंकाए रथे। अब सबला खा डारथे, त उछत फेंकही ददा, अउ का फेंकही? डिस्पोजल परे हे कहीं, अइसने बर ओ जगह ल जगइन का महात्मा मन। एक दिन तो जतमई माता भाग गे रिहिस। फेर महात्मा ल बलइन अउ फेर स्थापना करिन तब हावे। अब ये दारी अउ भागही, मनइया नइ हे। वो महान पुरुष हे ते मन नान दिन गा, देवी देवता। ता सबो के बस में थोरे रथे भई। प्रमुख सियान मन पहिली जे कहि दे, ये देख भई, ये तोर गांव हे अउ तोला संभालना हे, वो देवता ल मानना पड़े। अउ अभी काबर नइ माने? वो तो अपने देवता बन गे हे, त काला देवता तोर बात माने। पहिली सियान मन कहि देते, बात सफल हो जाएगा। हद तक प्रभाव, काबर कर्मकांडी रहिन हे। जतमई माता, हाँ, उहाँ पथरा चीपा म सुतन ददा, अंगेठा ल बार के, नहाय ल जान तिहाँ बघवा हे। कहाँ के रोड, रोड अभी डामर रोड बनिस हे, अइसे पेटी ढोलक ल धर के रेंगत रेंगत गे रेहेन। छुरा वाला मनसा, नारद, अउ कीर्तन में जान, अउ अइसे धर के, "कतक दूर हे जी, डोंगरी डोंगरी लेगथो," कहि के। चल नइ धर ले, वहाँ कमार ममार पारा मन ल नहकत मुहकात गे रेहेन। अउ जरगांव रवेली डहर ले, कहाँ के रोड, रोड, कहीं नहीं। आज अइसे हो गे, हे नहीं, तो वहाँ पिकनिक के जगह बन जा। त फलाना नाम की जय हो, 10 रुपये चढ़ा दे, तहन उधर मंद पीते। उसने हो गे गा। वो समिति वाला ऊपर जाथों, कुम्हर मरा, नहीं तातार मरा, उसने कथों तहन, कइसे गा कथे, बने कहाथों, उसने होही का बोले बता। कते जगह होथे तेल बता न। दुनिया दुनिया के आदमी मन दर्शन करे ला आथे, अब ते समिति बना हे तो ओकरे बर बना हे, ते शासन करे नहीं सकत जी। अब कइसे गा, अइसे कथे, अउ का कइसे? अब पंचायत ला सौंप दे। हाँ, अब सबो करके चार पांच पंचायत वाला मन ए साल आए रहिन। हाँ, कीर्तन बोल देते गा हमरो जतमई माता। अब वो हमर इष्ट देवी ददा, कान नहीं बोलबो, लेकिन एसो नहीं बोलो, पर साल बोलहूँ के। पर साल जटियाई में, पंचमी के दिन जटियाई माता में, अउ ऊंचे हे, घाटा हे नहीं, जतमई में अउ जटियाई में दू दिन होय हे। डोंगरगढ़, उधर महामाया, दंतेश्वरी, ओमन में तब जाते रहथन। कृपा हे मालिक के, दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल बर देरी से अउ प्रणाम करे गा वो लइका जेला पाए तेला। एक दिन गंगा में ब्रह्म ऋषि मन पहुंच गे, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर। उही मन ल जाके पाँव परिस, प्रणाम, खुशी रह, आनंद रहो, सुखी भवा। आखिरी में रहते चिरंजीव हो कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चिरंजीव मतलब अमर होना। शिव जी 5 साल बर दे हे, लेकिन वो ब्रह्म ऋषि का कहाथे? चिरंजीव हो कहि दिस। अउ चिरंजीव हो कहि तेल पंडित देवता सुंदर इस गा आगे प्रणाम करिस, प्रणाम देव कथे, खुशी रह। मोर बेटा ल का कहे महाराज? कथे चिरंजीव हो कहे बेटा। त 5 साल बर तो शंकर जी दे हे गा, अउ 5 साल में मर जाही कहाथे, अउ ते चिरंजीव हो कहाथस, त शंकर जी लबारी मारत हे कि ते लबारी मारत हस किहिस गा। बाबा फंस गे। हे भगवान, शिव जी एला 5 साल बर दे हे कथे, अउ मैं चिरंजीव हो कहि देंव, अब कइसे करंव? कतका दिन बांचे हे? हाँ, 5 साल पूरे बर कतका दिन बांचे हे? कथे, "एक महीना बांचे हे बबा।" "हाँ, ये लइका ल हमन ला दे, तोर कर रही त मरिच जाही।" "दे बर दूहूं, अउ तुम्हर कर मरही त मर्डर केस में फंसहूं," किहिस गा। "अरे दे ना, मरही त तो फंसबो न," किहिस। अउ साधु मन ओ लइका ल धर के डायरेक्ट कैलाश चल दिन, भोलेनाथ के दरबार जात। तग, है नी? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। दादा, वो चौरा वाली मन ल बता दे। अउ बालकनी वाली मन, हमला का करना हे, हमन तो छइहां म हन का। अइसे करे हे, अइसे। है भजस नहीं, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे, कांचो बइठो, भजन ल कराओ। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में। अइसे। हाँ, हाथ ऊपर जोरदार। ता बड़ा धन्य हे वो डोकरी माता बइठे हे, तेला कहाथे। अब्बड़ छुरा बजार गे हे ना वो। ता, हाँ। कदी, अब हमन कोन जनी ओतका पाकत ले, पूरा वाइट के होत ले नी रहन हमन, तइसे लागथे। ओकर उमर अब्बड़ भई था गा, पहिली के माता मन नौ लइका, 10 लइका के महतारी गा, अउ अब बिल बासी खा देथे भई। अउ हमन गरम गरम खात हन ते उसना जात हन। पहिली नौ लइका, 10 लइका के महतारी, अउ डोकरी मन अभी बासी खाथे। अउ आपके बहू बेटी मन एक झन ले दू झन होथे, तहन फेंके के लइक दिखथे हो। भाई के दाई हमन नहीं होता। कइसे? ऑपरेशन हो जात। अउ पहिली के मन नौ लइका, 10 लइका के महतारी, अब बासी खाए, अब कतका ठंडा ल सहत देख, न मोजा, न सूटर, एक ठन साल अइसे अरो दे। अउ वहू गोड़ हाथ लमा के तरी डहर हवा चलत तेती लमा दे। अउ वो जवान जवान वाला देखत हस कहाँ चघे तेला? अब उही तो प्रमाण हे भाई, देख ना गा। वो हवा चलत हे, अब माड़ी कात ले उघरा हे, हवा परत हे। ठोस हे त तो सहत हे का? पहिली सियाने मन के बात अलग हे, पहिली त अब्बड़ ठंडा, अब का ठंडा लाग। ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अटेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, मुंह ठार भसकत हे फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ गोरसी। तरी डहर गोरसी लगाए पहिली, अउ सिरज के दूसरा घर चाहा पिए ल जाए भई, अंगेठा बारे त डोकरा मन तऊ जाए, कहाँ जूई कही, कहाँ आन, आन, तोर आदत रद्दी तेला जानत हँव, ठउका पिए के जुआन आथे दई कही। कइसे? सिरज के दूसरा घर चाहा पिए, दू घर चाहा पीती त ओकर जी जुड़ातिस। डोकरा मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी, तरी डहर गोरसी लगा, अउ डोकरी दई मन संग सुतन, हम खुदे सुते हन भाई। एक झन ल पोटार के सुते, दूसरा कहा, मैं कते कर, मैं नहीं सुता तो कहा जगह नहीं है, चल, चल, अइसे कहे को आ। अउ दोनों डहर सुताए, तरी डहर गोरसी लगाए, कांचा हो जाए, तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठी हो, अउ दोलगा खटिया, अउ नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी। हाँ, दोलगा खटिया, ओमे अब्बड़ मजा आए। एती कलथे, त बीचेच में आथे। दोलगा खटिया म गा, एती पलटथे, त बीचेच में आथे, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकस। अब अभी सोफा सेट में कई झन बाउंड्री बाहर हो जात। तागा, हाँ? सोफा सेट में, आई गुड्डू पापा कहाँ गे? कथों तो बाउंड्री बाहर हो गे। कई झन गिर जाथे। त तो सोफा सेट ल वहाँ, वो दीवाल तीर में लगाए रथे गा। झन गिरन कहिके धार तकिया लगा दी, अउ ती दीवाल तीर में से छेंके रथे दोनों धार। अब पहिली खटिया ला गली में निकाल के सुते गर्मी के दिन। हाँ, डोकरा बाबा गर्मी के दिन में देखते तो गली में निकाल के सुते। हाँ, ये बात। अब वो चीजें नहीं है। हाँ, ब्लड प्रेशर होत रहिस पहिली, बीपी हाई। काबर वो खटिया डोरी के मांसपेशी में गड़े सुते रहन ना, गोदरी कथरी सन में सुतन तभो ले एमे गड़े रहा, फिर डोकरी डोकरा मन के चिन्हा पड़ जा रहा पीठा, तो मांसपेशी ताकत मिल कई ठन, वाइब्रेशन नहीं हो जाए जी, दब जाए, कहीं च नहीं हो। अउ खटिया ल भुला गे ना, गद्दा म परे हे। मोर बीपी बढ़ा, मोर शुगर बढ़ गे बहिनी, अउ सुतबे गद्दा म। कइसे? वो तो कहीं असरे नहीं होएगा। अउ खटिया म सुते, अभी 3 लाख रुपया में एक ठन खटिया बेचा अमेरिका में। 3 लाख रुपया में, तागा। वो बता दे गुलाब भैया, एको झन बढ़ई होही सेटिंग करके भेज देते। तागा, बने डिजाइन से बनाबे से 5 लाख बेचे, चार ठन खटिया ल बना बेच अउ घर धारा। 3 लाख खटिया भई अमेरिका में। हमन सब ल भुलात हन, ओती शुरू करत हन। ये गीता रामायण पाठ अमेरिका में शुरू हो गे, लइका मन पढ़त हे। हरे रामो हरे कृष्णो के कोर्स चलत हे, रामायण के कोर्स, गीता कोर्स। हमर माने ते हमर सरकार कोन जनी कामे भुलाए हे, एमन मन के कोर्स देवात हे। ते कोनो ल बना, भगवान कसम मैं बतात हंव। मैं कोई पार्टी का अपमान नहीं करत हंव। हाँ, मैं सब नेता रथे तिहां बोलत हंव मैं। अउ वहू मन अइसे करथे, काबर? ओकर हाथ नहीं होगे। वो बन गे हे बेचारा, वो तो ऊपर के आर्डर हे, त कइसे करी? ये चीज हमन ल वोट बैंक बना देथे, बस गा लइका कोनो पढ़े मत। हाँ, जे दाई ददा ध्यान नहीं रही, तेकर लइका सज्ञान हो ही नहीं सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमर असन, तुंहर असन हम नौकरी बर सोचबे मत करते। पर दारे कतको डिग्री धर रहा, है नी? हाँ, अतका पैसा देबे, डिमांड चल। अतका पैसा देबे त लगही, ओला दे, ओला दे, ओला दे, बन गे, बन गे, नहीं बनी ते तन। तोर खेत खार सब बेचा जाही, तब ले तोर नौकरी नहीं मिली। ये स्थिति हो गई आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई सज्ञान बनाओ, अच्छा बनाओ, है नी, संस्कार ल बना के रखो, कृपा करही भगवान, काबर नहीं करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धर के कैलाश गीन, अउ कैलाश गीन त प्रणाम करिन, हर हर महादेव। आओ, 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 आओ। ब्रह्म ऋषि ओ मन अजर अमर हे, हाथ ल टांग दिस शिव जी गा, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। लइका ल कथे, "उकर सुत जरे जा।" उमरइया लइका ल जाके सुता दिन गा, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो, चिरंजीव हो। कथे, आँखी ल तो उघार गा, मुंदेच रथस की। बट आँखी ल उघार के देखथे, चार ब्रह्म ऋषि खड़े हे अउ लइका तरी म सुते हे। ये कोन हे जी? अइसे कथे, अरे इही लइका ल 5 साल बर दे हस ब्राह्मण ला, अउ ते चिरंजीव हो गे, आशीर्वाद ओला लगे, अब मरही त मर्डर केस में ते फंसबे कि दी। अब ये लइका ल ते धर, हमन जात हन, तुमन कइसे इहाँ लान देव? वाह, ते फंसे तिसने हमन फंस गे रहेन महाराज। हमू चिरंजीव हो कहि दे रहेन। ओकर ददा आगे हमर का, लइका मरही नहीं, त मर्डर केस में तुमन फंसो कहि। एकरे सेती जेकर माल तेकर नाम देहन, अब ये मरही तेल ते जान, अब बचाबे तेल ते जान किहिन। साधु मन चलते चलिन, शिव जी कथे, "रे, रे, रे, कइसे मरबे तेल महूं देखथंव," किहिस। अब लइका उनके शिव जी के सेवा बजात हे ददा। कइसे? 1 महीना पूरी, पूरा, पूरा 5 साल ना, तब यमराज आइस गा भैंसा म चघ के। हव, मरइया कर जाथे कथे यमराज ह। कई झन मरइया मन कथे, एक दू दिन पहिली उदू, उदू आवत हे, उदू, इदी, ई तो खड़े हो, ई देखत हे तो। अइसे कथे, ओला दिखही, हमला थोरे दिखही ददा। कई झन बाबू तमते तमते गोठियात बहिनी कते लात हे कथे, कते खड़े हे कथे, मतलब समझ जाए, यमदूत मन तीर तीर में आत हे। मरइया कर आथे, एक झन पढ़े लिखे रही, पूरा ग्रेजुएट तेकरे कर आइस यमराज। 11 बज के 5 मिनट में ओकर मौत रहा। 11 बजे भैंसा म चघ के आ गे, वो पढ़े लिखे रहा, देखिस, प्रणाम देव कथे, खुश रहा। आप कोन हो? भैया मैं हम किहिस। यम हंव, काबर आय? तोर जीव लेगे बर, त मैं मरहूं गा? कथे, हव, तोर समय आ गे बेटा। त कतका समय बांचे हे? 5 मिनट बांचे हे। 5 मिनट के ही तो लइका बड़ा ज्ञानी रहा। तब बइठो महाराज, मैं आप बर चाय बनात हंव, किहिस मरइया। यमराज ल कथे, मैं आप बर चाय बनात हंव। यमराज कथे, भगवान, जतका जगह जाथों त रोना रही शुरू हो जाथे, हमला कुकुर नहीं पूछे, अरे मरइया मोर बर चाय बनात हो कथे, ले भाई बना। वो तो गैस के जमाना हे, सर्र के गैस ल चालू करिस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उपनाल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोंटी वाला केटली होटल में रथे तइसने। अउ चाय ढारिस दोनों झन बर, वो यमराज बर अउ अपन बर, मरहूं तो पी लेथंव पी चाह ला। अपनो बर ढारिस। अब यमराज के कप में तीन चार ठन नींद के गोली डार दिस। नींद के गोली ला, चार पांच ठन नींद के गोली ला, अउ नींद के गोली डार के पीस गा। यमराज सर्र के पीस, वो तो चघ गे माथा में। जोरदार चाय बना हे बेटा, अभी 3 मिनट बांचे, मैं 2 मिनट आराम कर लेथंव किहिस। झम ले आंखी मुंदा गे। अब आंखी मुंदई तहन वो तो ओतकी ल देखत रहा, वो मरे वाला डायरी निकाल डारिस यमराज के। तो ऊपर में ओकरे नाम रहा, फलाना नाम, 11 बज के 5 मिनट में मरना हे, ओमे सफेदा पोत दिस अपन नाम में, अउ तरी में सबले तरी में अपन नाम लिख दिस, 11 बज के 6 मिनट में कहि। जगह ल घुचई त घुचई, सो मिनट ल घुचा दिस। 11 बज के 5 मिनट में मरना रहिस, तेला 11 बज के 6 मिनट कर दिस गा। अउ तरी धार कर दिस। हव। अब मढ़ा दिस, वो तो यमराज भई 2 मिनट में नींद खोलिस, कहे लगे, "वाह बेटा, ते मोला संतुष्टि पहुंचा दे, मोला आराम करवा दे रे। आज तक मरइया मन सब घर रोना रहे शुरू हो जाथे, मोला देखथे तेला भय हो जाथे, अउ ते मोर सेवा करे बेटा, 2 मिनट मोला आराम करवा दे। हाँ, अउ तोर जीव लेगे बर आए हंव। त तोर ऊपर में तोर नाम हे लिस्ट में। अउ ते मोर सेवा करे हस, त एक काम करथों, अउ लिस्ट ल ऊपर डहा ले नी पढ़ों, तरी डहा ले पढ़हूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लिस्ट ल ऊपर डहा ले नी पढ़ों, अब तरी डहर ले पढ़हूं किहिस, ओ टूरा कथे, हाँ, ऊपर डहर ले पढ़। त ऊपर में तोर नाम हे जी, ऊपर डहर ले पढ़हूं ते मर जबे, तेकर ले तरी ले पढ़हूं। उसने तो रे बाबा ऊपर में नहीं, तेल में सफेदा पोत देंव। अब मोर नाम ल तरी में लिख देंव। यमराज कथे, सफेदा ल पोत देबे, नहीं तो नींद के गोली खवा देबे, तहन बांच जबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरना सत्य है बेटा। हाँ, ये जगह नहीं तो जगह मरबे, लेकिन मरबे तो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, लेके ओकर प्राण ला धर के देख, कतको चतुराई का, ओकर कर चतुराई नहीं चले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। यमराज ओही भैंसा म चघ के कैलाश में, त लइका देख डारिस गा। ये बाबा, ये बाबा, कथे काय रे? वाह, भैंसा म आथे गा। शंकर जी कथे ले आन दे। है नी, ले मोर पीछू में खड़े रह। आई, प्रणाम करी, प्रणाम दे, खुश रहो यमराज। कइसे आय? अब वो लइका प्राण ल लेगे बर आय हंव महाराज, 5 साल पूर गे। कथे वो लइका नी जाय, नीचे रही। वाह, त मैं समय आ गे गा, मैं लेगहूं, मृत्यु सत्य है। ओकर समय आ गे त मैं लेगहूं भाई। कहे लगे मैं कहा थों ना नी जाय कहिके। वाह, मैं काल हंव भैया, मैं सब लेगहूं ओला। शिव जी क्रोध हो गे, त्रिशूल ल धर के खड़े हो गे। ते काल अस ना? हाँ, त मैं महाकाल बन जाथंव तोर बर। आज लिस्ट म तोर नाम लिखा जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज के लिस्ट म नहीं, वो लइका के जगह म तोर नाम लिख देथंव, अउ मैं दूसरा मृत्यु देवता तैयार कर दूं। अइसे किहिस गा। यमराज कथे, एक काम करो प्रभु। कइसे? वो लइका के लिस्ट म नामे नहीं रहे, पूरा मरे के डायरी वाला म ओकर नामे ल काट देथंव किहिस। अउ नाम काट दिस, वो लइका आज ले अजर अमर हे, ओकरे नाम मार्कंडे ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अजर अमर हे, केदारनाथ बद्रीनाथ जाबे ना, त पहिली मार्कंडे ऋषि परथे। हाँ, मार्कंडे शिला, आगे अउ जाबे, हाँ, खरखरा वाला अस का गा? हाँ, छोटू मन बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बहु मन माने नाचे छोटू होगा। तई मन लेगे मोला, ये दे। अउ दे, छुरा म नाचन, भोला मन सन। एक ठन गाना म नाचों मैं, तू, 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 तार, हाँ, भाई घाटा। सुत कहाँ मैं, रात भर कब तक कलई होगे जी? ता, ये दे गुलाब भैया जोड़ जोड़ के बनाए रहे, रूपनाथ। ता, अउ डेरहा डोकरा मर गे बेचारा। हाँ, सिवनी में रहिसे, अउ रूपनाथ नजरिया, सेमहरा के भोला जोकर, अब ये, अब मैं उधारी पढ़त रहा, त मोला गोला बजाए बर लेगे। अब मनसा ढोलक वाला, अब नारद भैया नहीं आए, तब फिर ये टोनी डबरी के लेगा, नगा पेटी वाला। अब उकर नाचा, ड्राइवर संग वाला में नहीं, कहीं कुछ नहीं। ता, अब एक दिन असवन ला पेटी मास्टर बला ले हैं। बोर्रा बांधा के, असवन पटेल, हाँ, हम मनसा चढ़ के रहा है, हमर फंसे रहा है बाजा, अउ तबला में गुलाब भैया, मैं गोला, एक के थाप मारिस ओ बंदना भुला गे। नावा नावा पेटी वाला है। चल ना भैया, कह, हम ही बोले लगे रहा वाला, असवन पटेल ला। चल ना जी, भैया कह, त फुलवारी रिश्ता है, ओकर ममा, हमार ममा, है नहीं, मितान बदे रही तब अब भैया, चल ना भैया, त कहाँ नाचा हावे यार वहाँ। अउ ले दारे हमें गोला बजाहूँ, मनसा ढोलक, खोलबहारा भैया रही, अउ गुलाब भैया रही, अब सब बताएं। अब ले भाई चल, हुकम अब समझी, अब चल ना बजाबे, अल बजाबे। अउ शुरू करिस हे, अब ये मन दोनों झन, अब गुलाब भैया अउ मनसा ठसे रहे। हाँ, तीन चार रापट मारिस ओ ढोलक ल नी, ये भुला गे पेटी ले माला देखे। मैं कहा, "ये तिल झन देख, ये तिल देख।" अब वो कहीं बजाए मन, ते, ते, ते बजात रहे। ता, अइसे, अइसे बजकरी रहिन हे गा, पहिली झटका दे, सामने वाला रहा तो कहीं। त रात भर वइसे देखे, मैं कहा, "वो तिल देख गा, वो गा, गा तिल देख, ये तिल मत देख।" वो मन कइसनो करे, वो मन कहीं कुछु कर कुराक बजही। देखे जाही ता, त तेला मैं नहीं देखत हूँ। से करथे ते झटकात रहिस ओला। त वो छोटे मनसा हे। हव, मनसा के चेला तो हो अरे, वो कहाँ झझकही हो? ता, एती तेती कर कुराक खींचही चो। तबला, ढोलक वाला मन थोड़ा वो जटीपना करथे पहिली। है नी? ता, मुड़ी हे त कम से कम पा जाही कहिके। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के कृपा होगे त अजर अमर होगे। मार्कंडे पुराण उही लिखिस हे। अब मार्कंडे ऋषि आज भी अमर हे बेचारा, परलय ल उही देखिस। तो भगवान के कृपा देखो, दया कर दिस महाकाल शिव जी ना, प्रसन्न होगे, तेकर बाद मृत्यु ल घलो टार दिस। हैं? मैं पांच घांव बांच गेंव, मैं नी मरंव। पांच घांव तो कनी, एक के घांव नी बांचे आदमी। न्यूज में देखे, फुंडा चौक में मोर गाड़ी ठेक दे रही, चारों चक्का फूट गे, गाड़ी घूम गे, धन तो नी पलटी, सब एको झन ल खरोच नी आई भाई। सब आए न्यूज वाला मन, ते मन कहाँ हे? ओहो, एक निपट गिस होही भैया का। अउ हमन ल, या, तुमन हरो गा, अउ निपट गे हे कहि काते चल भैया, अउ तमाशा करत। ता वो गांव गांव रोना रहे शुरू हो गिन गा, भाई गए कामता प्रसाद नहीं हे कहि। तब मैं खुद, हाँ, पूरा सब वीडियो दिखाई, अउ फेर न्यूज बोले, तब ओकर मन के आत्मा शांति होइस। ता सब प्रेमी, कथा प्रेमी मन, हाँ। एक घांव पवन पुत्र चले इधर कोमाखान रोड में, बस चौथिया चल के ही, चलो चल ना गा, तोरो भतीजी ने कथे, ले भाई, जाड़ा पदर चौथिया जाना रहिस, इही चल तो गे का जाड़ा पदर लड़की एक झन, है नी, टांडे परिवार ले। हव, त जाड़ा पदर जाना रहा। अब देखे हंव त गाड़ी के नाव पवन पुत्र, जनसेवा नी चले गा। वो एक ही रांग में रहा, मैं देखे हंव पवन पुत्र, त हमरे बिरादरी वाला हे, हनुमान जी के नाव पवन पुत्र हे। अब बइठ गे हंव गाड़ी में, गाड़ी के नाव पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। वो पी डारिस अजरहा, गरजई माता कर भड़ंग ले पथरा म चढ़ा दिस। गाड़ी पलट गे, वहाँ खिलखिल फोर के निकलेन। उही दिन ले मैं कान पकड़ के चेत गेंव, नी जांव चौथिया बर। ता, अउ कमरौद खल्लारी माता कर कमरौद हे, उहाँ गे रहे कीर्तन। अब वो पेट्रोमैक्स ल चालू करिन गा, लाइन गोल हो गे ओतकी जुवार। तब गैस फक ले बरथे कहीं, बरही के हमें, वो तो गैस हे, भड़ांग ले फूट गे, पंडाल आगी लग गे, महूं भुंजा गे, उ दिन ले करिया गे हूँ। ये कनी वो कर रहे हमें, अब पूछ ले भाई, हाँ, दाई नान चल रहे हो, तब वो कर रहे हो। अब भुंजा गे, भुंजा कइसे दिखी? अब सुखसिल भूंज देबे त वो करिया तो होही, ते साबुन में धोबे त वो नहीं हो गराए दादा। ता भुंजा गे, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती रहा। वो एक झन नर्स आए, अउ नर्स आए, वो मलहम लगा, तुमन कइसे बांच गे महाराज? वो तो गैस फूटे तेमे मरी जथे किहिस गा। अब मैं कहथों, अब कइसे करबे दई, बांच गे, बचा देते, बांच गे। एक दिन किहिस, दू दिन किहिस, तीन दिन किहिस, अउ उसने कहाते रही, थोरे सही बेगा। चौथा दिन अउ किहिस, तहन केहेंव, त हमन बांच गेन, त तोर करेजा म धक्का परत हो, केहेंव। कइसे बोलते हो गा? ते कइसे बोलते हो? अब मरे जतेन त तोर जी जुड़ाती, इहाँ जरे म नून डारे ला आए हस केहेंव। ता बड़े डॉक्टर आ गे, क्या हो गया? त इसने नर्स मत रहा, एकर बोली बचन में मर जाही आदमी। वो मेर मोर राहत ले नी रिहिस गा, वो हगा, है ही नहीं। अउ अइसे दया हो गे, अउ कीर्तन चलत चलत ओकरे लइका छट्ठी में चल देंव मैं। हे दाएं हे तइसने, अब कीर्तन चलत हे गा, अब आरती गवानाइस लइका ल धर के, मैं देखेंव समझ गेंव, बस, एहू हे अंदर। अब आरती वारती होइस, लइका ल दिन तहान, मोला चिन्हथस गा कहत, मने मन में कहंव, तोला काला भूलहूं। है ही नहीं, जरे म नून डारे हे तेला। वाह, तोला कइसे नहीं चिन्हूं बहिनी, मलहम लगाए हे तेला की। कइसे? अउ शादी हो गे। ता, है ही नहीं, हम जात रथन भाई, ओकर घर, बिचारी घर, अब कइसे करबो, दारी, बोल दारी, सुनी समझे नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ओमे बाँचे, एक घाव करंट में बाँचे। आओ, ये बलदाऊ महाराज घर हरदी के लाइनमैन गा। अउ ओकरे घर शादी होइस, त भांचा कीर्तन कहि देते जी, सब ब्राह्मण मन आए हे, कथे ले ठीक हे रे भाई। अब हर दिन कथा बोलत, वायर अइसे अटके रहय, झालर ह गिर गे, अउ एकदम चटक गे, आज ले चिन्हा हे। फट ले गिरे दुर्गा मंदिर में, मुड़ी फूटे रिहिस। ता, अउ वो लाइन में चटकबे त होश रथे। कइसे नानचन होत हो कहंव मैं? खून सकल। तो सही बात हे भाई, चटकबे त होश रथे। अउ नी जानत हो ते मन अभी जाके देखू एक कनी से। वो पता लग जाही, छोट होश रथे। कहीं करे ल भले नी सकत, लेकिन होश हवास रही। अतका आदमी में चटके रहे होता कहा। धन तो जाके वो तार ल धर के झूलिन, वो तार ह टूट गे तब बाँच गे, नहीं तो कहाँ इहाँ कीर्तन हो कीर्तन। एक घाम बूंदी म बाँचे लटपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोटरसाइकिल चलात आत हन हरा डुला ल। नवरात्रि पक्ष हे, अउ जइसे भूतेश्वर के पार मरोदा गाँव, मरोदा करा आए हन तो सीत परत रहे गा, दसरहा बरो। अउ चार बजे आए हन तो रोड में बइठे रहे वो बूंदी बड़े जान। अउ आघू आघू दौड़े त वो गोला वाला रहे, पाछू म ते कथे, "ए, ए, ए," कहात कोलिहा हे कहिके। वो कहा भइया एक कने से टरिस गा, सर कहिस गाड़ी हा देखथन त अइसे देखिस, मोर घेंच अइसे नी होइस ओती। जब एक्सीलेटर दबी ते गरियाबंद के आत में अइसे नी देखे। ये गोला वाला फेंकाए, कोन हो फेंकाए जा। बाघ भालू का हे गा, वो थोरे जानत हे कीर्तन वाला हे कहिके। सोच पे हो, गरियाबंद के आत ले अइसे नी करे हंव मैं। ओ का डबरा का खंचका एक मई बरोबर चलिस गाड़ी। ता चार पांच घांव बांच गेंव, अब नी मरंव, मोला विश्वास हो गे। ता, अउ साल भर के तइसने नरिहर दे दे, वह केदारनाथ ले बांच के आ गेंव मैं। ऊपर डहर चढ़त जांव, तरी डहर भसकत जांव। पाछू वाले रुक गए हैं, साफ करना होगा तब आएंगे, कहा ले बाबा ठीक हे। हमन चघेन, अब फेर उतरत जांव त ऊपर डहर भसकत जांव। उसने बद्रीनाथ गेन त, जइसे मैं ऋषिकेश आए हंव, अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कतको आदमी न पता हो गे, मैं केहेंव जय भगवान। नरिहर झोंके रहेंव तभे बांच गेंव ददा। कइसे? त मोला पूर्ण विश्वास हे, साल भर के नरिहर झोंकाए हे ना, मैं साल भर मरंव नहीं, रजिस्ट्री हो गे। ता अब जियत रहूं तब नरिहर देवा हे वो, नी रहतिस त थोरे देवातिस रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा मालिक के, भले कम उम्र हे लेकिन बड़े बड़े बड़े-बड़े संत सन मुलाकात होइस, अउ बड़े-बड़े, हाँ, दिव्य दरबार के दर्शन होइस। अउ ओकरे कृपा हे, आप सबके आशीर्वाद, जे जगह-जगह जात हन, उड़ीसा, महाराष्ट्र, हे नी? अब 1 जनवरी से महाराष्ट्र में 7 दिन के कथा, रामलला के स्थापना होइस हे जनवरी में, 22 जनवरी के त मोर भागवत कथा चलत रहिस उहाँ, हे नी? 22 जनवरी के भागवत कथा, राम जन्म अउ कृष्ण जन्म के कथा में महाराष्ट्र में बोले। अब उही जगह में फेर शिव पुराण होना हे। 1 दिसंबर से 9 दिसंबर तक देवी भागवत कथा हे, जांजगीर चांपा में। 4 एकड़ जमीन ला भीमा तालाब में पटवाए हे, भागवते करवाए। अभी देवी भागवत चलही, हे नी? अउ राम कथा चलते रथे। अभी कोरबा ला आए हन, परसों, हे नी? कल्लू टोला ला आए हन, छुरिया ले। चलत हे मालिक के दया से। अब एकल प्रोग्राम तो छट्ठी के मार, मैं छट्ठी बर जनम धरे हूँ, तइसे लागथे मैं। अतका छट्ठी कार्यक्रम दे हूँ, हे नी? ता, हाँ, चलत हे मालिक के दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जात हस ओ? हाँ, अतका जुवार ले टिक गे तेला का अलवा जलवा, हे नी? कृपा हे मालिक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पिनाक त्रिशूल बलाए लग गे कोन हा? शंकर जी हा। ले ले, अब पैदा आ गई जा। अइसे किही, आके देखिस त 1 महीना अउ देखिस गा। 12 साल के लइका कोनो प्रसव होही गा? कइसे? 9 महीना, 10 महीना के लइका प्रसव आए बर मुश्किल आथे, ऑपरेशन करना पड़ जाथे। तब 12 साल के लइका गर्भ में, वो महतारी के प्राण कहाँ रिहिस होही? व्यास नारायण कथे, यहाँ ऑपरेशन करना पड़ही। त देवलोक के डॉक्टर बलइस हो। ता अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अतुरा चले आना, अतुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहुंचे लग गे अश्वनी कुमार, माने सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी, पहली पत्नी के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले। दूसरा पत्नी छाया, अउ छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया जनम ले। बड़वा नाम के स्त्री से दो पुत्र होइस, एक के नाम, हाँ, हे नी, अश्वनी, अउ एक के नाम कुमार। इमन देवलोक के डॉक्टर हे, वैद्य हे, वो मन प्रकट हो गे। प्रणाम महाराज। अब देखा तो प्रभु, एकरे इलाज करना हे। अइसने केस तो कभू नहीं देखे हन गा, कथे आप देख ले दादा, ऑपरेशन करना हे। 12 साल हो गे गर्भवती, कमंडल ले जल निकालिन अउ छींच दिन, ऑपरेशन करके 12 साल के लइका ल गर्भ ल निकाल दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भ ल निकालिन हे ता ऑपरेशन करिन, होश में आइस तब कथे काला खवाहूं, कथे मनमाने रायता खवा, देखे जाही कहीं नहीं होही। ता आजकल नानचन ऑपरेशन होथे तेकर बाद, हाँ, वजन मत उठा ना, तो ठिकाना नहीं हे ऑपरेशन करे। कइसे हो भगवान के ऑपरेशन करे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। 12 साल के लइका नेरवा ओरमे रहत हे, सट ले टांग डरिस, अउ प्रणाम करिस, प्रणाम माँ, प्रणाम पिताजी, अब मोला आज्ञा दे, मैं तपस्या करे बर जाहूँ। तब तो रोए लग गे, बेटा, 12-12 साल ले मोर कोख में रहे रे, कम से कम दुनिया जान डारे के मोर बेटा हे कहिके, नामकरण तो होन दे बेटा। ये ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन ला नेवता दे लग गे अउ शिव जी के दरबार पहुंच गे। प्रभु, तोर कृपा से मोर पुत्र आ गे अउ श्रीमुख से, आपे के श्रीमुख से मोर बेटा के नामकरण हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ले ठीक हे किहिन, तब सब संत मन आथे। ओतकी जुवार शिव जी पार्वती नांदिया बइला म चले लग। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। लइका घलोक बइठे रहा, वो तो आत्मज्ञानी हे। हाँ, जा प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। ई लइका हरे महाराज। पार्वती ल पाँव परी त पार्वती कहा, जा बेटा, दुनिया ल सुख देबे, सुख। शिव जी ल कथे, एकरे नामकरण कर देते प्रभु। शिव जी कहे लगे, देखो, राम कथा से एकर उत्पत्ति होय, अउ सुख के अंडा, मिथुक अंडा से एकर उत्पत्ति होय। अउ पार्वती कहाथे सुख देबे कहिके, अउ काबर दूसरा नाम धर, वही नाम रख देथे। एकर नाम सुखदेव जी होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकर नाम सुखदेव होही, सुखदेव। दुखदेवा नहीं दादा, सुखदेवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नामकरण करिन शिव जी अउ पार्वती अंतर ध्यान होगे। सब साधु आज्ञा लेथे, चले जाथे। त लइका घलो कहे लगे, पिताश्री, महूँ ला आज्ञा दे, मैं तपस्या करे बर जाहूँ। देखव, ये दुनिया कल्याण करे बर जनम ले हे लइका। हाँ, ये माया में नहीं फंसे हे ना, राम कथा सुने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लगे, मोला आज्ञा दे। कहे लगे, बेटा, दुनिया कल्याण करबे त वेद के ज्ञान होना चाहिए, हे नी? अब ये ज्ञान हे, तेला तोला नहीं दूँ, त कोन ला दूँ? हाँ, मैं बोलत हँव, तेला अर्जन कर। 18,000 श्लोक भागवत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता, हाँ, सब ला विभाजन करने वाला व्यास नारायण हे, हे नी? सबो वेद ला, व्याकरण, जतका भी ग्रंथ हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला बारी बारी बोलत जात हे, वो बोलइया उसने, अउ अर्जन करइया उसने। हाँ, हे नी? एकरे सेती ओकर नाम वेदांश घलोक होइस सुखदेव महाराज के, हे नी? आज लइका के नाम वेदांश रखे हो ना, हे नी? हाँ, देव नारायण पटेल जी अउ प्रीति पटेल, भगवान के चरण कमल में ओकर प्रीति, अउ प्रीति हे तभे पुत्र उसने होहे दादा, जेकर नाम वेदांश रखे हे। ता एकर नाम वेदांश जी होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम वेदांश जी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका के नाम, हे नी, सुख मतलब मिट्ठू, अउ ओकरे अंश से जनम लीस, एकर सेती एकर नाम सुखदेव। वेद के अध्ययन करिस हे, सकल वेद के छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता बन गे। भागवत के 18,000 श्लोक एको कनी, एकर सेती ओला वेदांश के, वेद के ज्ञाता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिल्कुल ओला धर्म के मार्ग में लगा। देव नारायण, हे नी, भगवान नारायण, व्यास नारायण के पुत्र हे नी। कइसे देव नारायण कोन ल कथे? भगवाने ल तो कथे का। हाँ, अउ लक्ष्मी के बरोबर माता ओकरे पुत्र से, हाँ, गर्भ से जनम ले हे, वो लइका के नाम वेदांश अउ सुखदेव बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेदांश नाम पड़े हे, बड़ा सोच समझ के। बड़े भाई के नाम लक्ष्मी नारायण, उहीच बात हे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वेदांश कुमार रखे जात हे पुत्र के नाम, जे बड़ा सौभाग्यशाली पटेल परिवार में उत्पत्ति होय, अउ जेकर कुल शाकंभरी मैया कुल। हाँ, शाकंभरी के उत्पत्ति काबर होय हे? ये वेदे खनन होइस, तेकरे सेती होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गम नाम के एक दैत्य रहिस, दुर्गम। अउ दुर्गम ब्रह्मा कतका तपस्या करिस, त जतका वेद पुराण हे ना, सब ला अपन अधीन कर लिस। हाँ, न यज्ञ हवन होइस, ब्राह्मण मन सब मंत्र ल भुला गे, यज्ञ हवन भुला गे, वृष्टि नहीं होइस, पानी च नहीं गिरिस, कहाँ से साग भाजी होही, कहाँ के उत्पत्ति वनस्पति हो सकथे? नहीं हो सकय। ता ये सृष्टि त्राही त्राही हो गे, तब माता शाकंभरी जनम ले। हाँ, शताक्षी कथे उही ला, ओकरे शाकंभरी नाम। अतका, हाँ, ब्राह्मण देवता मन विलाप करिन, सब संत महात्मा मन, वेद के हमला ज्ञान नहीं हो पात हे, माँ कृपा कर दे। तब उही करा, हे नी, अपन शरीर में अनेक नयन प्रकट करिस हो। अउ दुनिया के दुख ला देख के ओकर आंख से अतका पानी, हाँ, गिरे हे, अतका आंसू बरसिस हे, ते नदी, तालाब, झरना, सरोवर सब भर गे ओकर आंसू से, हे नी? ओकर नाम शताक्षी होइस, ओकरे नाम, हे नी? शाकंभरी आगे चल के पानी भर गे, लेकिन वनस्पति पैदा करना हे। हाँ, वही शाकंभरी में हे, जे पटेल समाज के इष्ट देवी माने गे। वो वेद के हनन हो रही, तेकरे सेती ओकर अवतार हो। कइसे? अउ सोच समझ के परिवार बड़ा ज्ञाता हे, तब ओकर नाम वेदांश रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा नाम के दैत्य के हनन करिस, एक, हाँ, बाण ओकर सर में लगिस, दो बाण ओकर भुजा में, हे नी, मस्तक कट गे। अब वेद, हाँ, फेर वहां से प्राप्त करिस माता शताक्षी, हाँ। साग भाजी उत्पत्ति करिस, वनस्पति दिस, आज उही ल खात हन, अन्न धन के भंडार भरे, तेकरे से तो ओकर नाम शाकंभरी मैया। पटेल समाज के मन साग भाजी बोथे त पहिली भांटा रमकलिया ल उहां चढ़ाथे। तोरे दे दई तेल जात हन छुरा बजार के। ता, अब मैं तो बइधे रहंव गा। सब लोहझर के मन आय मरारी मन। अउ ठूठी मौली में चढ़ाय। हरदी रोड में ठूठी मौली नहीं हे गा, उकर चढ़ाय पताल, रमकलिया सब, ए डहर ले, अब बोर्रा बांधा लाय। हाँ, उही डहर ले हरदी बर ले आय बोर्रा बांधा के मन। कसी बहरा, बोर्रा बांधा, ता जामली, एमन सब सागे भाजी बोई आय। अउ ओ डहर आय त सनिच्चर के मैं पइधे रहंव। पढ़ के जांव ना त सब झन दौड़त दौड़त जाय, मैं रेंगत जांव। ओकर चढ़े रहय ठूठी मौली में, पताल, रमकलिया, भांटा माटा, सब्बो ल बस्तर में भरो, घर ले घूमे। ता सब्बो ल बस्तर में भर के, घर के मन गारी देथे, "का नाम त देवता धाम के, त देवता थोरे खाही, वो चढ़ा डारिस, वो हमर ए।" ता बचपन से मैं नी डरों, देव धामी बर, अउ पाँव परों, अउ मिही रांधों खाओं, जा, हमी मन झोझो बनाबो, तुमन झन खात रहो कहे। हर बजार के वो तो अब्बड़ चढ़े गा, ठूठी मौली में लीम पेड़ रहिस हे, अब ओला वो पार बना दीन, नहीं त पहिली रोडे में रहिस ठूठी मौली करा। ता, अउ मैं जोन भी आय त कोनो पताल ल ढुलाथे, कोनो रमकलिया ल फेंक दे, कोनो भांटा ला, त मिंझरा झोझो नी बन जाय वो, कब सनिच्चर के दिन पइधे रहंव। ले गाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ कृपा हे मालिक के भाई, ओकरे दया हे त मोर जनम होइस कल। शीतला माता के दया से। चौथापना लग गिस, माता पिता पुत्र परिवार नी रहिस। त ओंकार साय महाराज जी शीतला माता म हूम जग दीन, अउ गज गहना चढ़ाइस त हमर दई मोला होइस कथे भाई। अब मैं थोरे जानहूं गा, गांव के मन बताथे, तेला बताथंव मैं। कइसे? ओंकार साय जी खुद कथे, अब उसने बात हे भांचा, हमन अब उहां गे रहेन त माता पिता अउ कृपा होगे माता जी के। अउ छुरा म घलोक शीतला माता अउ नवरात्रि म सेवा करे बर त ओकरेच बर। एक दिन जग दिस, अब बोलिस, "अब मोर तो देन आस रे," कथे, "ओकरे सेती डटे हंव दई।" अउ छोटे भाई ह ठूठी मौली के अवतार, ठूठीच मौली म आगे, हरदी के गर्भवती रहिस हे माँ, अउ गे रहिस उदा नदिया डहर, हे नी, खेत खार, तीजा के दिन, अब मैं जात हंव बहिनी, नी सकों यार, कि पेट अब दर्द नी होगे गा, धन तो नदिया ल नहान डारिस नी ते। वो पूरज के पूतन हो जाय रहितिस ओ टूरा। अब आइस हे त ठूठी मौली खुसरूपाली के रद्दा में स्कूल के ओ पार। उही में आइस त नी सकिस गा, कोनो त नी रहा। उही ठूठी मौली ल हलाइस कस कस। उही ठूठीच मौली में डिलीवरी हो। हाँ, उंचे लो लइका अउ दई जोर के नानेन, रात कन ठूठी मौली आगे घर, बने राखबे रे, कहीं नी होय कहीं। वो ठूठी मौली के अवतार, शीतला माता गज गहना धरी, त मोर अवतार होइस, ओकरे सेती ते दुर्गा माता के नाव ले बिना मोर बक्का नी फूटे कीर्तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे मालिक के दया हे, चलत हे, ओकर आशीर्वाद हे, अउ हमेशा इसने बने रहा। तो वो लइका के नाम सुखदेव महाराज होगे, अउ जतका वेद के ज्ञाता होगे, एकरे से तो ओला वेदांश कहे गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।